दुर्वा अष्टमी धकाः, दुर्वा कुण्ड अष्टमीत तःधंगु झीसं मान्यतागु दिं खः। श्रावण शुक्ल अष्टमी धकाः थुकी बारे ला थन धर्मश्री बालकृष्ण बारे वयाच्वनी खः। पद्मशेखर धकाः नां जुयाच्वंगु, पद्मशेखर धकाः नां जुयाच्वंगु बाखनय् नं भगवान बुद्धं न्हापा न्हापा झीसं अथे खँ जक कनेगु, धर्मया ज्ञानया खँ जक कनेगु मखु कि, धर्मया ज्ञानया खँ कनेत च्वज्या याना, च्वयाः स्यनेकने याइ। च्वयाः स्यनेकने याःगु झीगु थन नेपालय् चलन खः। यानाः याःगु दकलय् चाहिँ नि मनूतय्‌सं थुइगु, स्वलं स्वयेगु, न्यनं न्यनेगु। निखां स्वयाः न्यनेबलय् अझ थुइगु। अय्‌या पौभा च्वयेगु चलन दु, थाय् थासय् भाःतिखय् च्वयेगु चलन दु। मठय्, मन्दिरय् च्वयेगु चलन दु झी। चित्रकार भरे चलन दु। चित्रकार भरे धाःगु स्वये जिल, अले उकी बारे कने अझ थुइगु। शान्तिपुरय् बारे, स्वयम्भू बारे, स्वयम्भू बारे च्वयातःगु दु, तःभरतं स्यना, आः उइत हानं चाहिँ नि मर्मत कार्य सिधयेधुंकल, जीर्णोद्धार सिधयेधुंकल, आः व चित्रकार भरे याये लागि, चित्रकार भरे याये उचित कार्य हो। चित्रकार भरे शान्ति दु, वसुन्धरा, वसुन्धरा जी, मठ मन्दिरय् गुम्बा, च्वयातःगु दु। उइत चाहिँ नि सारगत हो। न्यनं न्यनेगु, स्वलं स्वयेगु धाःसा यक्व। उकिया लागि उजुल, भगवान बुद्धयाथाय् झीसं सिंह, शार्दूल, अजामर, गुलि नं दइच्वंगु तइत्यने मला, थाय् थासय् देय्‌थाय् देय्‌थाय् बालय् वयेबलय् सिंह तयाः द्यःपिं तइ, देय्‌थाय् द्वःकाय्‌पिं थासय् तयेगु चलन उकिया बारे वया बाखंया बारे भगवान बुद्धया थासय् सिंह, शार्दूल, अजामर, बारे बारे अले उकिं तयेगु चलन दु खः। उकिया बारे भगवान थन शाक्य सिंहाय थनंलि हनं छगू समय धर्म जुइ। सकल देवलोकपनि मुंकाव यक्ष गन्धर्व किन्नर दैत्य दानव इत्यादि सकल देवलोकपनि मुंकाव सभागणसं बिज्याकबलय् चित्ररथी धाये नाम देवपुत्रनं जुलसां श्री भगवानया चरणसं भोगपुयाव बिन्ति यात, हे भगवान, थ्व संसारसं नाना तरण चित्रकार भरे याना तयागु दु। थ्वया फल गथे खः? पञ्चरङ्गनं देवता मूर्ति च्वयानागु विधान गथे खः धकं बिन्ति यानागु न्यनाव श्री भगवान आज्ञा दयेकल, हे देवपुत्र, छं गन वना वया, छं मनसं छु छु इच्छा जुल धकं आज्ञा दयेकूगु न्यनाव देवपुत्रनं बिन्ति यात, हे भगवान, मेगु प्रकारसं जिं बिन्ति यानागु मखु। चित्रगन्धि धाया नाम पुष्करिणीसं बास यानाच्वनाम्ह आव थुका थुगु पुष्करिणीया तीरसं मठ छगू दयेकातःगु दु। थुगु मठुलि मठसं जिं चित्रकार भरे याये धकं भालपाव बिन्ति याना धकं धाःगु वचन न्यनाव श्री भगवानं आज्ञा दयेकल, भो देवपुत्र, चित्रकार च्वज्या यानागु ज्या पुण्य जा अति तःधं थुका गथे धाःसा देवया प्रतिमा जुल, देवया चिन्ह जुल, थ्वते रंगनं छायागु जा महापुण्य थुका धकं आज्ञा दयेकूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो भगवान, थुगु चित्रकारया ज्या न्हापा सुनानं सुनानं यानावन, सु सु उद्धार जुयावन धकं बिन्ति याकगु खँ न्यनाव श्री भगवानं आज्ञा दयेकल, हे देवपुत्र, छं थुगु चित्रकार रंगया विस्तार न्यनेगु जुलसा जिनकने एकचित्त यानाः न्यँ। गथे धाःसा न्हापा छगुलि समयसं विमला नाम पुष्करिणी छगुलि दयाच्वन। थुगु पुष्करिणीया तीरसं अति मनोहर छेँ छखा दयाच्वन। थ्व समन्तपुरी नगरया ज्ञानदत्त नाम बनिया छम्हयागु थुगुलि मनोहर गृहसं नाना प्रकारं चित्र विचित्र यानाव पञ्चरंगी तयाव रंग भरे यानाव च्वज्या यानाव च्वन। भगवान बुद्ध कना यानाच्वंगु देशय् गन्धर्व किन्नर मरग इत्यादि देव दैत्य दानव देवपुत्री सकलें सभा जुयाः न्यं वइच्वंगु भगवान बुद्धं कंथाय् उपिं सुपिं जक दयाच्वनी मखु। भगवानं कनाच्वंथाय् देव दैत्य दानव गन्धर्व किन्नर, महोरग धकाः थें नां दयाच्वंपिं, गुलि नं दयाच्वंपिं, वया नं च्वय् भुवनय्, वया नं च्वय् भुवनय्, फुक्क वया भगवानया भगवानं कना बिज्यानाच्वंगु अमृत स्वरूप वचन, भगवानया धर्मया खँ, ज्ञानया खँ, निर्वाणया खँ, व न्यने धकाः इपिं वयाः न्यं वयाच्वंगु। अय् न्यं वयाच्वंगु अवस्थाय् इमिसं पुजा भाव भक्ति यानाः भगवानया खँ न्यनाः, इमिसं नं निर्वाण वनेगु लँ थ्व खनीसा, थथे यानाः वंसा निर्वाण लगे जुइ। हानं जन्म जरा व्याधि भय म्वाःक आनन्द निर्वाण प्राप्त जुइ। थ्व खनीसा धकाः इमिसं सीकाः न्यं वयाच्वंगु भगवान। भिंगु खँ, बांलाःगु खँ न्यने। अय् न्यं वयाच्वंगु चित्ररथ देवपुत्र धकाः नां दयाच्वंगु चित्ररथ देवपुत्रं नं अय् इच्छा जुयाः थ्व मठय् थथे च्वयेगु इच्छा जुल। च्वये ज्यू ला धकाः, च्वये ज्यू। तसकं बांलाः, उकी पुण्य नं यक्व दइगु। अथे च्वयेगु पुण्य नं यक्व दयाच्वंगु खः। अथे च्वयेगु ज्या ला तसकं बांलाः नि, मठ, मन्दिर, देवालय, अथे च्वयेगु ज्या खः, बांलाः धकाः भगवानं मूर्ति, देवता, मन्दिर, अथे च्वयाः गुगु मनूतय्‌त थुइका बीगु, सीका बीगु, अय् तसकं बांलाः धकाः भगवानं धया बिज्यानाच्वंगु खः। चित्रगन्धि धायेगु नां जुयाच्वंगु पुष्करिणी धाःगु पुखूया सिथय् व च्वय् ज्या या धकाः वं धायेवं, अथे च्वय् ज्या या। अले तःधंगु पुण्य लाइ धायेवं, ज्यू का धकाः वं चित्रकार भरे याःगु। अले चित्रकार भरे याःगु ज्या म्हंके धकाः जुल। अले अथे चित्रकार भरे यानाः, चित्रकार भरे यानाः सुं सुं उद्धार जुयावंपिं सुं दु ला धकाः न्यंगु जुल। चित्रकार भरे यानाः उद्धार जुयाच्वंपिं नं यक्व दु, उद्धार जूपिनिगु नां नं, अले उकिया बारे जिमिसं कना हये धकाः न्यं धकाः भगवानं न्हापा न्हापा ज्ञानदत्त धकाः नां जुयाच्वंम्ह बनिया छम्ह विमला नां जुयाच्वंगु पुखू खुसिया सिथय्, अन तीर्थस्थलय्, अन छेँ छकः दु, अन छेँ व ज्ञानदत्त धकाः नां जुयाच्वंम्ह बनिया व्यापारीया मचा, वं चित्रकार भरे यानाः अन छेँ छकः दय्‌कातःगु जुयाच्वन। अन व छेँ दय्‌काः वं चित्र विचित्र याःगु न्यागू पञ्चरत्न च्वयाः तयातःगु जुल। ज्ञानदत्त बनिया। चित्र धाःगु, चित्र धाःगु, चित्र धाःगु आः थन स्वये वये, थुमतय् थु। थ्व च्वयातःगु चित्रया मतलब, स्वये वये विचित्र धाःगु। थुइके मखु तर तसकं बांलाः, विचित्र धाःगु सिक्क बांलाः। चित्र स्वयाः नं अप्वः बांलाइ, तर महत्त्व नं जुइगु, थुइके थाकु, मखु, थुइके मखु। चित्र विचित्र धाःगु। अय् बांलाःगु, बांलाःगु च्वय् यानातःगु व खनाः मनूत स्वः वयाच्वंपिं मनूत साप खुसि जुयाः बांलाक च्वयातल वं छेँ। थ्व ज्ञानदत्त बनिया जुइ गथे नं धालसा श्रद्धावन्त शुद्ध चित्तया महाधर्मात्मा थथिंम्ह बनियां नं चित्रकार भरे यानाव तःधंगु छेँसं वनाव अनेक तीर्थसं वासया पनिपिसं वनाव तीर्थवास पनि वनाव निसेनं खनाव धाल, धन्य धन्य मनुष्यया हातं वंम्ह चित्रकारं रंग भरे यानातल धन्य व तकं गुण वर्णन यानाव च्वन। थनंलिया छन्हु दिनसं 33 धाया भुवनसं देवपुत्रं तिलोत्तमा नाम अप्सरा नापं मन्दिरसं क्वहां वयाव तीर्थसं स्नान यानाव उ मनोहर गृहसं वास यानाव च्वन। थ्व प्रकारं छक्वः निक्वः स्वक्वः वास यानाव च्वन। थ्व मनोहरगु गृहसं न्हिथं रात्रिकाल जुइत्यं वास यानाव प्रातःकाल जुइत्यं स्वर्ग थाहां वनेगु थुगुलि प्रकारं दाकार दयावंसेंलि थन दिनसं ज्ञानदत्त बनियाया मनसं भालपु जिं च्वय् याना तयागु छेँसं वास याना वने। थनिया दिनसं ज्ञानदत्तं छक्वः नि वास यानाव स्वयेका धकं मनसं भालपाव विमला नाम पुष्करिणीया तीर्थसं रात्रिकाल समय जुन्तं थ्व छेँसं दुहां वनाव वास यायेत वने। 16 बेलस देवपुत्र व अप्सरा निम्ह वास यानाच्वन खनाव ज्ञानदत्त बनिया मनसं भालपु थ्व छेँसं सुं नं च्वं मदु धकं वयाः भालपा जिं वास याये धकं वयाः थन वास यानाच्वंगु दु खनी। सुथय् धकं भालपाव न्हापां दनाव थःगु छेँनं लिहां वन। थनंलि हाकनं कन्हय्सं न्हापां थें रात्रिकाल समयसं थुगुलि मनोहर छेँसं वयाः वास याये धकं वंगु बेलस म्हिगःया थें देवपुत्र व अप्सरा निम्ह वास याः वयाच्वन खनाव थ्वपनि निम्ह सु खः जिं बिचाः याना स्वये धकं गुप्तं सुलाव बिचाः यानाच्वन। थ्व प्रातःकाल जुसेंलि स्वर्गं थाहां वनाव कन्हय्सं न्हापां दनाव पिहां वःगु बेलस देवपुत्रं ज्ञानदत्त बनियां स्यू कयाः स्वयाच्वंगु खनाव पिहां वल। हानं थ्वया ल्यूल्यू अप्सरा पिहां वःगु खनाव ज्ञानरत्न अप्सरा धकं सियाव ब्वां वनाव पनाव तल। थनंलि अप्सराया मनसं लज्या चायाव क्वछुनाव च्वन खनाव ज्ञानरत्न धाल, भो सुन्दरी, छ सु व गनं वयाः जिगु छेँसं बास यायेत वल? थ्वया विस्तार जितः पनेमाल धकं धाःगु न्यनाव अप्सरा पने धाल, भो महापुरुष, जि पने थन पने मते, जितः त्वःताव छ्व, जि पने जुन मनुष्य मखु, छं छेँ अतिनं बांलाक तइ खनाव जि पने रात्रिकाल समयसं बास यायेत वयाव वृत्ताकार दत। थ्व प्रकारं खँ प्रकाश याये मते, जि पने हानं छेँ लक्षित बास याये वये मानि। छं छेँ बांलाकाया निंतिं छं छेँया बालकाव सुवर्णया तोरण तयाः तके धकं जि जुलं मेव मखु, तिलोत्तमा धाये नाम अप्सरा खः का धकं धाःगु न्यनाव ज्ञानरत्न बने यायां धाल, भो अप्सरा, धन्य धन्य जिगु भाग्य, अन थें जुलसा दुःख तासि बिज्याये मते, जि भाग्य फलं जिगु छेँ पवित्र याना बिज्या धकं थिथि समाधान यानाव त्वःताव छ्वत। थ्वबेलस अप्सरानं देवपुत्रपनि निम्हस्यां स्वर्ग थाहां वन। थनंलि ज्ञानरत्न बने यायां मनसं अति विस्मय चायाव मनसं भालपु, थथिंनं हेतुजा गुबलेसं स्वये मननि धकं भालपाव थव छेँनं वनाव कलाःयात अनया खँ विस्तार सकतां कनाव त्वःते स्वामिया भाखा न्यनाव बिन्ति यात, भो प्रभु, छु हेतु खः? झीसं पूर्व जन्मसं याना भाग्यनं थथे जकं जुल ला? बिना थथे मजुइकं स्वर्गनं अप्सरा क्वहां वयाव बास यायेत वइ मखु। थथे धयानं हानं न्हिनं पर एक सुवर्ण दी धकं धयाव वन धकं धाःगु न्यनाव निम्हस्यानं हर्षमान जुल धकं निम्हस्यानं थिथि खनाव परम आनन्दनं च्वन जुल। थनंलि सती खुन्हु प्रातःकाल जुसेंलि थ्व अप्सराया बाचा खः ला मखु ला स्वल वने धकं स्वल वन बेलस धयाथें झ्यालया फलसं सुवर्ण चूर्ण पर एक तयातःगु खनाव थ्वम्ह बन्याया मनसं हर्षमान यानाव थुगु सुवर्ण कयाव हयाव लिहां वल। थुगु प्रकारं थ्वया छेँसं अप्सरा बास यायेत वयाव न्हिनं पर सुवर्ण एक झ्यालया फलसं तयाव स्वर्ग थाहां वनीगु थुगुलि प्रकारं लक्षित यंकनं थुगुलि सुवर्ण कयाव ज्ञानरत्न बन्या महाधनाढ्य जुयाव वल। भो चित्रदेव देवपुत्र, छखा छेँसं जक रंग याना मात्रं थथिंनि ऐश्वर्य लात धयानं धकं श्री शाक्यमुनि भगवानं आज्ञा दयेकूगु न्यनाव चित्ररथ देवपुत्रं बिन्ति यात, हे भगवान, छेँसं जक पुजा याना मात्रं थथिंगु ऐश्वर्य लात धकं धन्य धन्य ज्ञानरत्नया भाग्य। हे भगवान, आवंलि चित्रकार पुजा याये, थ्वया विधि विधान गथे खः धकं बिन्ति यात खनाव श्री भगवान पुनर्वार आज्ञा दयेकल, भो देवपुत्र, छं मनसं गथे गथे इच्छा जुल अथे थे याव। गथे धालसा गैलीसं त्यः, विहारसं त्यः, धर्मशालासं त्यः, देवालयसं त्यः, गन गन इच्छा जुल अन अन छं याव धकं आज्ञा दयेकूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, हे भगवान, थथे जुलसा थनिंनिसें जिं थुगु चित्ररथ चित्र थिर याये धुन धकं हर्षमान यानाव स्वचा कुलाव श्री भगवानया चरणकमलसं भ्वपुयाव बेलाकायाव थःगु आश्रमसं चित्रगणि नाम पुष्करसं लिहां वने जुल। ज्ञानदत्त बन्यानं चित्रकार भरेन बांलाक दिदौ तीर्थया। व तीर्थया छेँ लिक्कसं बांलाक दिदौ। ए बांलाक दिदौ थाय् लियो। अप्सरापिं वयादी। थाय् थासय् गनं बांलाक तल, बगैँचा, फलचात जुल। अले थासय् हिति लः वय्‌काः हाय्‌काः तइ झी नेपाः गाया थाय् थासय् ल्वहं हितित जुल, थाय् थासय् फय्‌केगु। अय् थाय् स्वर्गया देवतापिं, स्वर्गया अप्सरापिं, स्वर्गया अप्सरापिं नं अथे क्वहां वयाः म्वःल्हु वइ। तीर्थ तीर्थ म्वःल्हु वइ। गन गन वल? तीर्थ गोदावरी, गोदावरी, अप्सरापिं क्वहां वयाः म्वःल्हु वइ। न्हापा न्हापा हे वइ। अन मेथाय् गन तीर्थ सुन्दर जुल, तीर्थ थाय् थासय्। झीथाय् अय् लः वइतिनि तीर्थ यक्व दु। अले अय् थाय् तीर्थ यक्व, स्वर्गया अप्सरापिं यक्व वइतिनि। झीथाय् गन सपन तीर्थ इन्द्र वयाः म्वःल्हु। इन्द्र वयाः सपन तीर्थ म्वःल्हु वयाः, इन्द्राणी देवी नाप वयाः लः दु। इन्द्रया लः दु। वयात मिसा, हेजगु बांलाः थ्व मिसा धकाः, चन्द्रमाया किरणय् बहनी जक न्ह्याः तसकं बांलाः जुनि मिसापिं, ल्यासेपिं, ल्यासेपिं ध्वगं बांलाः। बांलाः ल्यासे धकाः लः बिना बिया इन्द्र। इन्द्राणी। ब्याहा स्वःबलय् ला मुखला दुगु का। अय्‌सां बांलाः मुखः इन्द्राणी देवी। झीसं मानय्। अय् व तीर्थ खय् पुगुला। तीर्थ, तीर्थ। अप्सरापिं यक्व हे वया बासं च्वं वइगु, मोल वइगु, आः वं नं अथे चित्रकार परे यानाः बांलाक दय्‌कूगु चिं स्वर्गय् अप्सरातय् नां नं यक्व दु, तिलोत्तमा, रम्भा, उर्वशी, गय् जक नां दु ला, अप्सरापिं नां जक कायेमाः धाःपिं बांलाःपिं जुइ ला। अबलय् ला पास वइगु। न्हाचः नामं मन्त्रमुग्ध जुइ। अय्‌गुलिं अप्सरात नां तिलोत्तमा धकाः नां जुयाच्वंम्ह व अप्सरा अन वयाः बासं च्वनाः देवपुत्र नाप बासं च्वनाच्वंगु यक्व दय्‌कूगु। बांलाक दय्‌कूगु तीर्थस्थलय्, तीर्थय् नं वइ बांलाक। अन तीर्थय् व ज्ञानदत्त बनिया जिं नं थथे बासं च्वनाः जिं नं यक्व दत, सकस्यां नं बांलाः धाइगु, सकस्यां गुलि हाइ, सुनां भयंकर धकाः गुलिस्यां हाइ धाइगु, जिं नं छकः भयंकर, जिं नं छकः द्यंका धाइगु, जिं च्वं दुगु, सु द्यं च्वं धकाः। वं मसिल, का माल, कन्हय् सुथय् हानं द्यं, कन्हय् सुथय् द्यं, कन्हय् खुन्हु नं द्यं, कन्हय् का, मिजंत द्यं, द्यं, ज्वनाः पने माल, वं पन। जि मनुष्य मखु, द पने मते। जि मनुष्य मखु। संसारय् जि मनुष्य धकाः थन जिल थन द्यं यात। जिं ला थन लक्षित हानं द्यं यायेमानि। तिलोत्तमा धकाः नां जुयाच्वंम्ह स्वर्गीय अप्सरा। संसारय् मनुष्य धाल, सन्त माःसा छेँया बाः बिउ। न्हिं न्हिं छगू, लुँया व असर्फि छगू सक्का छन्त बी, न्हिं छगू असर्फि छगू सक्का छन्त बी। सक्का द्यंबलय् छगू असर्फि छन्त बीगु जुल, छं जितः क्वछ। अले व खुसि जुल, अप्सरापिं द्यं, द्यं, सक्का बेकल जुल। का का क्वथा। अप्सरायात क्वथा जुल। छेँय् वनाः कलाःयात गनं थुके अप्सरात द्यं वइतिनि धकाः छिकपिन्सं धाइ। खः ला? छु भाग्य खः? अप्सरा देवपुत्र द्यं वइतिनि झी हे भाग्य, झीसं छु धर्मकर्म यानातःगु जुइमाः धकाः व निम्हय्‌सिया खँ ल्हानाः, अच्छा, थौं कन्हय् धाःगु दु, स्वः वने का धकाः वयां स्वः वन, छेँय् वनाः। अप्सरां धाःगु खः ला कि मखु, स्वः ला झ्याः ला, खः ला थौं। लुँया व असर्फि छगू ठ्याक्क धाःगु खः हे खः, अप्सरा। न्हिं छगू छगू असर्फि बी धुंकल। खः बा, असर्फि कयाः छेँय् वल। न्हिं न्हिं स्वः वनीगु जुल वया। न्हिं छगू छगू असर्फि पाः जुइगु जुल। अय्‌नं व ला तःमि जुल। न्हिं छगू छगू असर्फि कयाः लक्षित तक द्यं द्यं, व लक्षित तक असर्फि कयाः व ला 30गू, व ला लक्षित 30गू असर्फि कयाः व ला तःमि हे जुल। त्वःता जक, छेँ छकः छेँ जक त्वःता यानाः उलि पुण्य दइ। आः मतलब तसकं हे चाहिँ पुण्य दइ। छकः छेँ जक। अब चित्र देवपुत्र धकाः धाःम्हस्यां जिं चित्रकार भए याःगु ज्या, पुण्यया ज्या लागि, पुण्यया लागि ज्या याःगु। वं धाल, छं तसकं बांलाः। यक्व पुण्य दइ, इपिं छं चित्रकार भए या। थाय् थासय् छं भए या। देवालय्, मठय्, मन्दिरय्, तीर्थस्थलय्, गन गन छंगु इच्छा जुल, अन अन छं वनाः भगवानयागु चित्रकार भए यानाः मनूतय्‌त थुइकेया लागि, ज्ञान बीया लागि छं चित्रकार भए या। अय्‌जुयाः थाय् थासय् चित्रकार भए यानाः झीगु चलन नं दइ। व चित्र देवपुत्रं नमस्कार यानाः, भगवानयात नमस्कार यानाः, जि बिदा जुल भगवान, जि थ्व दृढ निश्चय यानाः, एकचित्त यानाः, जि पक्का जि भरे याये, थाय् थासय् वनाः भरे यानाः मनूतय्‌त ज्ञान बीत जि चित्रकार भरे याये जुल। थाय् थासय् वनाः चित्रकार भरे याये जुल। थ्व थासय् चित्रगणि धाःगु नां जुयाच्वंगु थासय् ल्याहां वनाः अनं चित्रकार भरे याये सुरु जुल। चित्रकार भरे याये जुल। तनं चित्ररथी देवपुत्रं श्री भगवानया आज्ञा थें मठ स्वगुलिसं नाना रंगनं चित्रकार भरे यात। थुगुलि थासं च्वये धुंकाः व वाराणसी धाःगु नगरसं इन्द्रप्रस्थ राजानं दय्‌का तयागु विहारसं वनाः व नाना प्रकारनं चित्रकार भरे यात। गुगु प्रकारं धालसा अनेक प्रकारया विश्राम तयाः व तथागतया प्रतिमा हनं अनेक चैत्यया प्रतिमा हनं थासं थासं अष्टमंगलं उइका तयादु हनं नाना प्रकारया सिमा स्वां मानं संयुक्त यानाः व थःगु स्व इच्छानं चित्रकार भरे यानाच्वन। बेलस श्री शाक्यमुनि भगवानं भिक्षुं नं थःगु आश्रमं दना वनावसे भगवानया थासय् वनाव बिन्ति यात, हे भगवान, छं यानादीन्हु चित्ररथी देवपुत्र गनं नं स्वम्ह देवपुत्र जुल नं महाधर्मात्मा खः। सद्धर्मसं च्वंम्ह अति नं रस जुयाच्वंम्ह धकं बिन्ति यात। थुनावसे भगवान आज्ञा दयेकल, भो काश्यप भिक्षु, गुम्हस्यां थुगु चित्रकार ज्या यात, वम्हस्यां धयाः नं प्रशंसा भोग याये दइ थुका। आः व थ्वम्ह चित्ररथी देवपुत्रया वाराणसी धाया नगरसं बाहिरसं दय्‌का तयाः विहारसं तुज्या यानाव च्वंतिनि। आः व थ्वम्ह देवपुत्र अनं तुं मृत्यु जुयावनीगु थ्व बेलस वैशाली नगरया राजा जुल वनीतिनि। वा, चित्रकार भया यानाः ज्या जुयाच्वन। चित्र देवपुत्र थाय्‌थासय् चित्रकार भया जूगु बालय्, बैलय्, विहारय्, विहारय्, बैलय्, देवालय्, तीर्थस्थलय्, थाय्‌थासय् थःगु स्व-इच्छां सकसितं थुइकेया लागि व चैत्य दय्‌कल, चैत्य बारे च्वल। अले तथागतपिं भगवान बुद्धपिनिगु बारे च्वयाः थाय्‌थासय् व चित्रकार भया यानाः थःगु स्व-इच्छां थाय्‌थासय् भया यानाः वनाच्वन। थःगु स्व-इच्छां सुयात छुं कायेगु लागि, कमय् यायेगु लागि मखु, मनूतय्‌त धर्मचित्त उंबलय् उत्पत्ति यानाबिया लागि। दकलय् तःधंगु छु, उंबलय् दुने धर्मचित्त उत्पत्ति याके। उंबलय् दुने धर्मचित्त उत्पत्ति याकेगु लागि जब उलि हे जब खः, मेगु छुं स्वार्थ मदु धकाः अय् चाहिँ झीसं सुं नं पुजा भावभक्ति यात धाःसा अय् चित्तय् दुने एकचित्त यानाः जिं थ्व धर्मया लागि जक याना, पुण्य कमाइया लागि जक याना, जिं थ्व मेगु छुं नं मखु। भगवान सारा सकस्यां जय मंगल जुइमा, जगतय् सकस्यां आनन्द जुइमा, सुखी जुइमा, जिं यानागु पुण्यद्वारा सकस्यां रोग रिग मदया वनेमा धकाः अय् भावना यानाः छुं नं अय् मेगु कामना मयासें अय् यायेगु नं छुं हे कामना मयासें। अले उकिया लागि छु यायेबलय् मनूतय्‌त थः म्हस्यूपिं, म्हस्यूगु ताःहाकः मेपिं वा, जिं थ्व पुजा यायेत्यना, छिपिं वयाः पार्टिसिपेट जुइ वा। गार्या सः का मनूत फुक्कसियां नं, झी नं वल का, पासां सःतू, झी नं वल का, पासां सःतू का, वनाः पुजा भाग काः वइ। भाग काः वइ मनूत का। अले व याः वःगु अवस्थाय् मनूतय् छु याःबलय् धाःबलय् धर्मचित्त उत्पत्ति याके बीत्यंगु। थःम्हं धर्मचित्त उत्पत्ति याःथें मेपिन्सं नं धर्मचित्त उत्पत्ति याये फयेमा, याये सयेमा। मेपिं नं नुगलय् दुने धर्मचित्त उत्पत्ति जुइमा कि दान धर्म यायेगु, धर्मकर्म यायेगु, हला। धाःबलय् धाःसा सतपुजा यायेगु, हला। थाय्‌थासय् भगवानपिन्त दान धर्म यायेगु, भगवानपिन्त भोजन दान यायेगु, भिक्षुपिन्त भोजन दान यायेगु, गुरुपिन्त पजा दान यायेगु। अय् झी स्वार्थ मदय्‌क थ्व चित्त एकचित्त यानाः दान धर्म यायेगु, पुण्य यायेगु लागि अय् चित्त उत्पत्ति यायेगु। अय् धर्मचित्त उत्पत्तिया लागि मनूतय्‌सं अय् निस्वार्थ भावं ज्या याइ, अले व उइत अय् पुण्य प्राप्ति जुइ। व पुण्य प्राप्तिया लागि व चित्ररथी देवपुत्रं थाय्‌थासय् यक्व थासय् वं ज्या याना जुल। अले व अय् धर्म पुण्य कमय् यानाः अय् जुजुं व अय् ज्या यानाः मृत्यु जुयावन। छाय्‌धाःसा चित्रकार भया यानाः धर्म याइपिं सु जुइ? धर्म यायां हे मृत्यु जुयावन। पुण्य याइपिं जुजुं ला पुजा यायां धर्म कायां ध्यान यायां निर्वाण प्राप्त जू। ल्वाइपिं हरामी सां तरवार मिकी छुंत वो, मिकी तरवार पारे उठें ल्वारे उठें ल्वाना ल्वाना की। घाःपाः नै, अकाल पर्ना की, वाखो दकनी ल्वाना ल्वाना की। सु सु मनूतय्‌सं ज्या याना जुल, व हे मनूतय्‌त व हे प्राप्त। ड्राइभर ज्या याना, मोटर बताए, मोटर ध्यान, धर्म याना, धर्म कर्म याना सी, ध्यान याना, याना सी। यक्व नये खः मनू। मदु नये, मला। ए, मया लोक, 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 नेपाल सुगर गो। छु छु मनूतय्‌सं काम यात, छु छु ज्या यात, व हे व हे अनुसारं फल पाः जुयाः सिनावनी। व चित्ररथी देवपुत्रं अथे ज्या यानाः, च्वज्या यानाः तुं अन हे मृत्यु जुयावन। लिपा व वैशाली नगरया जुजु धाय्‌काः जन्म जुल। थ्वम्ह राजा जुइ गथिनं धालसा सर्वकेसि पायक संयुक्त सिपाइँ चतुरंग बल संयुक्त जुयाव महाधनाढ्य जुयाव जन्म जुल वन। हनं थ्वम्ह राजाया परम सुन्दरी सुमति धायेम्ह रानी विवाह यानाव हनं थ्वम्ह राजानं चौखण्ड राज्य यानाव राजा जुयाव गुणाकर धकं नाम प्रख्यात जुयाव च्वन धकं आज्ञा दयकूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, हे भगवान, चौर्य यानागु तःधंगु पदार्थ खः धकं बिन्ति यात। खनाव पुनर्वार आज्ञा दयकल, भो काश्यप, सममस्यानि ला गथे धालसा गुम्हस्यानं भगवानया मूर्ति त्वत, वम्ह राजत्व जुइ, हनं देवतापनि मूर्ति त्वया पुण्यनं महाभाग्यमानी जुइ व जन्मकाल वनी, हनं चैत्यया मूर्ति त्वया पुण्यनं जन्म राजाया कःफतसं च्वंवने दइ व थ्वते कारणसं चित्तकार जुलसानं महा तःधं थ्वका धकं ज्ञान आज्ञा दयकल। थ्वतेसि भगवानया आज्ञा न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, हे भगवान, थ्वम्ह गुणाकर धायाम्ह राजानं गन तक भोग याइ व थ्वम्ह राजानं दुःख धायागु जा गुबलेसं भोग याये म्वाल ला धकं बिन्ति यात। खनाव पुनर्वार आज्ञा दयकल, भो काश्यप, थ्वम्हया विस्तार न्यनेगु जुलसा एकचित्त यानाव न्यँ। गथे धालसा थ्वम्ह राजाया मेवता कारणसं दुःख भोग याये माली मखु, पुत्रया कारणसं जक भति अपमान जुइ व गथे धालसा का कारणं सन्तान मदसेंलि सुमति रानीयात छन्हुया दिनसं धाल, भो सुमति, हे रानी, झीपिसं परमेश्वरं गथे यायेत्यन मसिया आवतलिं सन्तान मदुनि समस्त राज्यया ऐश्वर्य धालसानं हनं सैन्य सिपाइँ धालसानं सन्तान संयुक्त सन्तान छता जक गथे मदत धकं नाना मातुं विलाप यानाव आज्ञा दयकूगु न्यनाव सुमति रानीनं बिन्ति यात, भो महाराज, छलपोल छाय् हताश चासे बियाना परमेश्वरं बेलाकाल मजुइ वन। बी मखु, झीगु कर्मसं दौ जुलसा दयाव मखा धकं नाना मातुं धैर्यबोध बियाव महाहर्षमानं सुरक्षिता विलास यानाच्वन। थनंलि दैवया संजोगं रानीया गर्भसं दयावल। थ्व बेलस गुणाकर राजाया मनसं हर्षमान यानाव जुयाव अति आनन्दनं चित्त यानाव च्वन। थनंलि गुलाछिला सम्पूर्ण जुयाव सुमति रानीया गर्भसं बालक जन्म जुल। गथिनं बालक धालसा मांस पित्त धाये नागवार मात्र धातन मदु, तुति मदु, स्यंल मदु, अतिनं विपरीत जुयाव सुमति रानीनं अतिनं विलाप यानाव च्वन। थ्व बेलस गुणाकर राजानं समाचार सियाव सखीपनिसं आज्ञा दयकल, हे सखीपनि, रानी छाय् विलाप यात? छु मचा बुल? पुत्र ला पुत्री ला अथवा सित ला दनि ला जीवय् धिल्ला धकं राजानं आज्ञा दयकूगु न्यनाव सखी छम्ह पिहां वयाव बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं गथे बिन्ति याये? महा अद्भुत जुल। पुत्र मखु, पुत्री मखु, रूप मदु, केवल मांसपिण्ड लागत मात्र जन्म जुल। थ्वते कारणसं प्रकाश याये मजिल धकं बिन्ति यात। खनाव राजाया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, धिक्कार धिक्कार जि जन्म धकं आव जिं छु याये धकं भालपाव नं मवासे सुंक च्वन। थनंलि भातृवर्गपनिसेनं रानीया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, छु या जिं दैवया संजोगं थथिंगु विपत्ति स्वयेमाल धकं नाना मातुं धैर्यबोध बियाव बिन्ति यात। खनाव रानीनं धाल, भो धात्थें सखीपनि, आव छु याये, दैव विमुख जुयाव थथिंगु फसित जुल। गुलाछिला दुःख सियाव गर्भ कुबियाव च्वनागु व्यर्थ जुल। लोकसं थथिंगु फसित जुल। धिक्कार धिक्कार जि जन्म, आव जि म्वाना च्वनाया छु प्रयोजन? सिनानं धुंका थुका सन्तान मदुया कारणसं शोक याना च्वना। थथिंगु अवस्था यानाबिल धकं नाना मातुं विलाप याना खनाव दुलुमानं धाल, भो महारानी, अम्थे शोक सेवा यासे बिज्याये मते। छु याये, दैवया संजोगनं विजोग सकलस्यां जुल थुका। छलपोल समस्या जक मखु, हताश यासे बिज्याये मते, हकनं दया वइतिनि तिनि थुका। नाना मातुं धीरज बियाव रानीनं अतिनं विलाप यात। खनाव थ्व ला ग्वारा थन तये मजिल धकं साउति यानाव थुगुलि ला ग्वारा पलेस्वानय् हलसं क्वःछिना उद्यानया खुकुलिसं हाक तिनाव छ्वत। व चित्ररथी एक पुत्र गणनायक च्वंम्ह वैशाली नगरया राजा जुयाः जन्म जूगु वन। वैशाली नगरया राजा तःधंम्ह राजा जुल। सर्व किसि पाय्‌क सैन्य सिपाइँ चतुरंग बल, प्यंगू बल। व बलं संयुक्त जुयाः महाधनाढ्य जुयाः जन्म जुल। यक्व धिबा दु। जुजु धाय्‌काः जन्म जुल। यक्व धिबा दुम्ह तःधंम्ह जुजु वया ब्याहा यात, सुमति धकाः नां च्वंम्ह रानी नाप ब्याहा जुल। व रानी नं तसकं बांलाः, भिं, मन भिं। मिसापिनि मन भिंमाः। मभिंम्ह मिसा मदु। मन भिंम्ह, तसकं मन भिंम्ह यशोमती धकाः नां जुयाच्वंम्ह महारानी ब्याहा यानाः वं चौखण्ड राज्ययात दक्व, चौखण्ड धाः पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दक्व थासय् नं वं राज्य चले यानाः तःधंगु राज्य, नां हे प्रख्यात जुल। भुवनाकर धकाः नां जुयाः वया नां प्रख्यात जुल। भुवनाकर राजा। भुवनाकर धकाः नां जुयाच्वंम्ह राजा जुल। वं तसकं सुख सिल, तसकं आनन्द जुल वया। जब दुःख धिबय् सी माली मखु ला धकाः भगवान बुद्ध कनाच्वंम्हय्सित भगवानयात काश्यप भिक्षुं शिक्षण याना, हे भगवान, अय् धर्मकर्म याःबलय् दुःख धिबय् सी माली मखु ला। चुजा यानाः धर्मकर्म याः जूच्वंम्हय्सित लिपा जन्मे हे जूम्हय्सित दुःख धिबय् सी माली मखु ला धाःसा वया सन्तानया पाखें भतिचा अपमान चाये माली, मेगु छुं हे दुःख सी माली मखु। तसकं सुखी जुइ व भुवनाकर। न्यँ धकाः हानं बिस्तारं कना यंकाच्वन। व जुजुया सन्तान मदयाच्वन। सन्तान मदयाच्वन। रानी नाप सल्लाह यात, हे रानी, धन सम्पत्ति ऐश्वर्य नं यक्व दु, सैन्य सिपाइँ नं यक्व दु, देश नं हला, देश नं तःधं, झीत दक्वलय् नं सुख, तर सन्तान छुं मदयाः तसकं दुःख जुल, झीत आः छु याःसा जी, गु याःसा जी, सन्तान गय् यानाः दइ खः धकाः इमि सल्लाह साउति यानाः रानीं नं सन्तान ला दयावनी नि महाराज, धन्दा काये म्वाः, झी भगवान परमेश्वरया दान धर्म यानाः आनन्द सुख भोग यानाच्वने। भगवानपिन्त दान धर्म यानाः भगवानपिन्त आशिका यानाच्वने। अथे दयावइ नि, सन्तान दयावइ नि, दयावइ। धन्दा काये म्वाः धकाः भगवानपिन्त प्रार्थना यानाः सन्तानया फासे दयेमाः धकाः अथे नं यानाच्वंच्वं महारानीया सन्तान दयेवल। सुखं च्वंच्वं महारानीया सन्तान चिं दयेवल, प्वाथय् दयेवल, गर्भय् दयेवल। मचा बुल, बुला छिला पूर्ण जुयाः मचा बुल। मचा बुल, महाराजया ला मचा बू वल। आः न्यने, मचा बू न्यने, आः छु बुल जुइ, काय् बुल ला, म्ह्याय् बुल ला, छु न्यने धकाः पिने च्वंच्वन। उखे दुने महारानीया मचा बुइकन, देखा जुयाच्वन, मचा बुइन, आः मचा बुइके चीकाः ला का। मचा ख्वः सः तइ ला धकाः, मचा ख्वः ला, गन मचा ख्वः ला, महारानी ख्वः सः, महारानी ख्वः। आः मचा ख्वः सः ताय् महारानी थाकं जुयाच्वन, मचा ख्वइ, आः छु म्ह्याय् ला, काय् ला, बुइ ला। अले व मचा बुइकीम्ह दुरुनां धाइमाः, मचा अले पिहां वल, खारा खारा। ए, ए, मचा बुल धाल, छु बुल महारानी? काय् बुल ला, म्ह्याय् बुल ला? महारानी ला तसकं विलाप यात, फैतन, छु बुल, छु बुल? धाये मज्यू महाराज, छु बुल धायेगु? पुत्र नं मखु, पुत्री नं मखु, ख्वाः नं मदु, ल्हाः नं मदु, सुं नं मदु, लाःगु सवाः जक बुइक। छुं हे धाये मज्यू, केवल खँ प्रकाश हे याये। महाराजया ला नये मवःसे का, मचा बुल धकाः यां का। सन्तान मदयाः, सन्तान फासय् दइ धकाः च्वनाः नं मचा बुल नं, अयो, मचा बुल का, धिका, धिका, जिउ जन्म हे, फासय् दःसा म्ह्याय् जुइमा, काय् जुइमा। फासय् दःसा जिउ का, मचा बुल, अयो, मचा बुल धाल, धिका, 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 थःत छुं धिका याना, कर्मय् भर अयो जुल, नमस्ते सुंक च्वन। अले व अय् मचा बुइकूम्ह अय्‌सा आः छु याये, महारानी धिका नं, महारानी ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, महारानी गर्भय् धिका। बुला छिला प्वाथय् तयाः थ्व मचा बुइकाः नं, मचा बुल नं, थ्व बुल। धिका, द्यःयात गुलि पुकार याना, गुलि भावभक्ति याना, दान धर्म याना, गर्भय् धिका। दत्तैव मस्वः। मनूत तं चाहिँ ना, थ्व द्यः नं मस्वः नि। द्यः नं स्वइच्वंगु दइ नि। तर अय्‌सां मनूतय्‌सं चाइ मखु नि ला, द्यः नं मस्वः, छे हे धाल। अब नं रानी नं अथे हालाच्वन। द्यः नं मस्वः का। द्यःयात अने तने धया। द्यः नं स्वइच्वंगु दु। जितः तसकं दुःख जुल। जिं गर्भ कुबिया, छिलामिसि कुबिया, मचा बुइकाः आः थ्व मचा बुल, छु धाल जि आः, मला। सारा संसारं छु धाइ, अय् मचा दीकल धकाः महारानीं तसकं विलाप याःगु खनाः अन च्वंम्ह मचा दुइकीपिं, लुमा हइपिं, तिनि आः ग्वम्ह दु अथे जुइपिं। मखु, फुक्कसियां सल्लाह यात, आः थ्व महारानी थ्व क्यने तये जिं मखुत, थन तये जिं मखुत धकाः फुक्कसियां सल्लाह साउति यानाः पलेस्वां हल, तह जिं फकं हे तह जिं, पलेस्वां हले लागारा क्वः थिनाः वांछ्वःगु वरं पलेस्वां थुलि भारा लान। थनं प्यन्हु दयाः वंसेंलि अकस्मात नं सिंह सादुर महानाग अजामरण पुरुषपनि वयाव थुगु पलेस्वां पुखुलिसं पूर्व दक्षिण पश्चिम उत्तर प्यंगू दिगसं जन्तु जनावरपिं पिहां च्वना वल। थनं छन्हुया दिवसं उद्यान बिचाल याकम्ह स्वान फय् धकं वंगु बेलस जन्तुपनि प्यम्ह बेखेरं च्वनाव खनाव थरथरायमान ग्यानाव हताहतासं राजाया थासय् वनाव बिस्तार बिन्ति यात, भो महाराज, सलपोलया उद्यान बिचाल यानाच्वनाम्ह जि खः व थ्व नं न्हापा जा, जिपनिसें नं गुबलेसं स्वये मन्यनी। छन्हुया दिनसं महा अद्भुत जुल, स्व बिचाः हुने, बिज्याः हुने, बिज्याः हुने धकं बिन्ति याकनाव राजानं राजपुरुषपनिसे सल्ताव आज्ञा दय्कल, भो राजपुरुषपनि, छपनि थथें वनाव झिझी राजभण्डार ख्वालसं छु जुल थें भति स्वया वा धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव राजपुरुषपनिसं वनाव उद्यानया दथुसं दय्काः तयाः प्रासादया कर्म सिखाया च्वसं थाहां वनाव स्वःगु बेलस पलेस्वान पुखुलिया दथुसं ह्वयाच्वन। पलेस्वानया दथुसं द्यःने बालक छम्ह जात जुयाच्वन। गथिनं बालक धालसा अतिनं बांलाक स्वनं स्वये मगाकम्ह। थथिनं बालकया निमित्तं प्यंगू दिगसं सिंह सादुर महानाग अजामरण पुरुषपनि चाकुला च्वंगु खनाव अतिनं विस्मय चायाव धाल, भो वनजन्तुपनि, छपनि सु खः, छाय् थन वयाव च्वना? जिपनिसें नं जा गुबलेसं स्वये मखना, गुबलेसं मखना, थ्व विस्तार खँ जिपनिसे कनेमाः धकं न्यनाव वनजन्तुपनिसं धाल, भो राजपुरुषपनि, छपनिसें नं मस्यानि ला? छमि राजाया मंगल जुइया निमित्तं जिपनि क्वयाच्वना हुँ। पुष्करिणीया दथुसं च्वन पलेस्वान मूल तिसं जात जुयाच्वन बालकया निमित्तं जिपनि जागत जुयाच्वना धकं धाःगु न्यनाव राजपुरुषपनि अति आश्चर्य चायाव मनसं कम्पमान यानाव हतासं राजपुरुषं थ्यंकाव राजायाके बिन्ति यात, भो महाराज, अद्भुत आश्चर्य खः, गुबलेसं स्वये मन्यनी, न्यने मन्यनी। झीसं उद्यानया दसं दय्काः तयाः सुन्दर गृहसं च्वना स्वयाः पुष्करिणीया दथुसं अतिनं बांलाक पलेस्वानया द्यःने बालक छम्ह जात जुयाच्वन। थ्व बालकया रूप जुइ गथिनं धालसा अत्यन्त निर्मल फकिरया गुण समान तेज प्रकाश जुयाच्वन। अन चौदिगसं वनजन्तुपनि पिहां च्वनाच्वन। च्वनावच्वन धकं बिन्ति याक खनाव राजाया मन्त्री काजीबारपनि सकलस्यां मनसं हर्षमान विस्मय जुयाव यानाव सकलें मुंगाव उद्यानसं स्वल वन। थ्व बेलस वनजन्तुपनिसें राजापनिपिं सकल मुनाव व खनाव धाल, भो महाराज, छलपोलया मनोरथ पूर्ण जुव मखु ला? थ्वम्ह बालक जुलं महापण्डित जुइव छलपोलया राज्य पालन याइम्ह खः व स्व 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 राजकुमारया लक्षण धकं गुण वर्णन यानाव भुनाक राजाया मनसं अति विस्मय चायाव ल्यू उत्तर बिल, हे राजपनि, वनराजपनि, छपनि सु खः व छल कपट जक यात वयागु जा मखु ला? जि मनसं जा भति विस्मय जुल। छाय् धालसा छपनि जुलं नइगु नसा विशेषनं बैरीपनि जक संजोग जुयाव मुनाव च्वनावल। गथे धालसा सिंह व किसि बैरी हनं, किसि व सादुर बैरी हनं, सादुर व महानागर बैरी हनं, नागर व मनुष्य बैरी, थ्वते कारणसं छपनि सकलें नं मिलय् जुयाव च्वन खनाव जि मनसं अति विस्मय जुल धकं धाःगु न्यनाव सिंह सादुरपनिसें धाल, भो राजन, छमिसं मस्यानि ला? हुँ पलेस्वानया जात जुवम्ह जुयाच्वनाया निमित्तं जिपनि सकलें नं मुनाच्वना, जिपनि जुलं वम्हया सेवक जुयाच्वनापनि थुका। थ्वतेया कारणसं थुका जिपनिसं राग मद धकं व महाराज छलपोलया पुण्यया प्रभावनं थुका चन्द्रमा समानम्ह तेज प्रकाश जुयाच्वंम्ह राजकुमारया निमित्तं थुका नइगु नसा जुलसां नं मिलय् जुयाव च्वना। थ्वम्ह राजकुमार जुलं छलपोलया बिजन जाय्‌लापुवं बालक खः धकं धाःगु न्यनाव राजाया मनसं हर्षमान जुयाव मन्त्रीपनि सल्ताव धाल, भो कोतवालपनि, थ्वपनिसें नं धाःगु खँ खः ला मखु ला स्वये। आव झीपनि वनाव थ्वम्ह बालकयात पात पटंबरया वसतं तीकाव थन हकि धकं धाःगु न्यनाव राजानं आज्ञा दयेकू थें मन्त्री कोतवालपनि गुबलेनं क्वहां वनाव थ्व बालक तिय् जक कया हयाव राजकुलसं ब्वति यान। थनंलि समस्त प्रजागणपनिसेनं थुगुलि समाचार सियाव हर्षं विस्मय यानाव नाना प्रकारया वाद्य थानाव अनेक मंगल यानाव च्वनावल। थनंलि कथं थें जातकर्म इत्यादि ज्या यानाव मालक विधिपूर्वकं धुंकाव सुमति रानीया मनसं हर्ष यानाव मान जुयाव थव देश बास यात। थनंलि प्रजागणपनि सकलस्यातं सःताव जोगि जोगि प्रमाण प्रसाद बिल। अनं अनेक जातकपनिस्तनं दान पुण्य यानाव बिज्यात। गथे धालसा गोमसया जावयात गुगु वस्तुक दुःख जुल, उगु उगु वस्तुक बियाव सकल प्रजागणपनिस्तनं चित्त सन्तोष याना बिज्याक खनाव सकल जोगी जातकपनिनं मन सन्तोष जुयाव नाना प्रकारं आशीर्वाद तयाव लिहां वन। थनंलि मालक दान पुण्य सकतां याये धुंकाव थ्वम्ह राजकुमारयात दुर्मानपनि तयाव लहिनाव तल। थ्व बेलस देश देशान्तरया राजा राजापनि वयाव बिचाः यानाव सुमति रानीयात क्वलपाव धाल, भो महारानी सुमति, धन्य धन्य छलपोलया भाग्य, मांसपिण्ड मात्र जात जुयाव पलिस्वाने हलसं क्वःछिनाव उद्यान पुष्करीसं हाकुतिना छ्वयागु लाबारानं छथिंम्ह सुन्दर राजकुमार जात जुल धकं धाःगु न्यनाव जिपनि वया धन्य धन्य छलपोलया भाग्य, थ्वम्ह बालक जुलं मनुष्य मखयेमाल, साक्षात् देवया जुयेमाल। छलपोलया पुण्य प्रभावनं थुका थथिंगु मंगल जुल धकं थीथी बिचाः यानाव च्वन। थनंलि सुमति रानीया मनसं हर्ष यानाव जुयाव मुसुमुसु न्हिलाव आज्ञा दयेकल, भो धात्रीवर्गपनि, जिं छु धाये, थथिंगु आश्चर्य जा न्यने मन्यना। न्हापाला लाबारा जक जन्म जू बेलस जि मनसं अपमान चायाव विलाप यानाच्वना, छु याये, आः व तिनि जि मनसं सन्तोष जुल, जिगु जन्म जुयाव साफल्य जुल, हानं थुगु राज्य थिर जुल धकं नाना मात्रं बिचाः यानाव लिहां वन। महारानी ख्वया लाबारा हाकुतिना छ्वःगुलिं, हला, वयां प्यन्हु दयाव वंसेंलि, उबलय् ज्या यानादीपिं मालिक, उद्यान बगैँचा बांलाक ज्या यानाजूपिं व उद्यान पालक मालिकसं, ए, थ्व स्वं वया ला, अन ला पुखुली ला न्ह्यःने वनावंगु सिंह, ध्यान विचित्रम्ह सिंह धाइगु ला, सिंह, सागुर, किसि, हला, अजामरण, पलमान, गुबलें सीकी म्वाःम्ह, तसकं बल्लाःम्ह वीरम्ह, अय्‌म्ह पलमान प्यम्ह प्यखेरय्, प्यम्ह प्यखेरय् पुखुली दनाच्वंगु खनाः व ला ग्यात। उद्यान पालक ग्यानाः आः छु याये छु याये, गुबलें मखनापिं धकाः नां काये व, सिंह धकाः नां काये व, अथे हे मनूत ग्याः। न्ह्यःनेसं तं राजायात जाहेर यात। राजां खः ला खः ला का, स्वं स्वं राजा मन्त्री कोतवालपिं सकलें मुनाः व पुखूया च्वय् दय्‌कातःगु कर्म सिकाय्‌तःगु कःसि थाहां वनाः हय्‌क स्वल ला, धात्थें प्यम्ह प्यखेरय् च्वनाः सुंक जाग्रत जुयाः, जाग्रत मतलब होश कयाः एकदम जाग्रत जुयाः सुं वःसा, सुं याःसा, अय् जाग्रत जुयाः प्यम्ह च्वंच्वंगु, अले दथुइ पुखुली मचा छम्ह बांलाम्ह बालक छम्ह जि शंका, च्वंच्वंगु खन। तसकं बांलाम्ह सुन्दरम्ह मचा खन। बांलाम्ह मचा शून्यता दक्षिणा सम्पूर्ण जुयाः च्वंच्वंगु मचा खन ला। इपिं ला छक्क जुयाः, ए, छिपिं सु खः, थन छु याः वयागु छिपिं? सु जुइ? व अजामरण पुरुषं वयात मनूतय् कोतवालपिन्त धाल, हे कोतवालपिनि, छपिनि महाराजया जय मंगल जुल, छपिनि महाराजया मंगल जुल खः। छपिनि महाराजया गिजं दाय्‌ला पूम्ह थ्व बालक खः। जिं वया सेवक खः। जिं वया लागि जाग्रत जुयाच्वनागु। मंगल जुल महाराज। धन्य धन्य खः। यंक, यंक। माता यंक, महाराज। व खँल्हाबल्हा गाता गाता महाराजयात वनाः हानं राजायात जाहेर यात, राजां खः ला ले? अथे खः ला? खः महाराज। सिंह, साधु, अजामरण, लक्ष्मी, प्यम्ह जाग्रत जुयाः च्वंच्वंगु दु, स्वपिं स्वपिं ला दु, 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 गाय् वनाः दु, कम ला। आः लाभा लस्कर मुनाः स्वःगु नं, लाभा लस्कर मुनाः स्वःबलय् खः। अले व अजाः मनकुसुम महाराजयात छपिं दाय्‌कूम्ह बालक खः, छपिं मचा खः, थ्व यंका बिज्याहुँ। यंका बिज्याहुँ, छपिं मंगल जुइमा, महाराजया जय, महाराजया मंगल जुइमा धायेबलय्, अले छिपिं सु ले धायेबलय् जिपिं नइ व नसा। महाराजयात शंका वन नि। महाराजयात शंका वनाः जिपिं नइ व नसा, छुं छुं त ह्यय्‌कः वल, छलय् याना वल, छलकपट यात वइ ला, मखु, मखु, जिपिं सेवक खः जिपिं। जिपिं प्यम्ह व बालकया सेवक खः। व सेवा यायेत वयाच्वनापिं खः। व बालक तसकं तःधंम्ह पुण्यात्मा खः। यंका बिज्याहुँ। यंका बिज्याहुँ। काका कैवा धकाः कोतवाल मन्त्रीत धायेबलय् कोतवाल मन्त्री जक उबलय् क्वहां वनाः मलुका शिलाया पाटपत्र धाःगु नं नं वस्त्र, राजवस्त्र, आमालागु वस्त्र पुंकाः, नाइस नाइस वस्त्र पुंकाः, से राजकुलय् दुने क्वचाल, माथि दुने क्यनाल, महारानी नं क्यनाल, ये महारानी का कैदी सब मजबुर अपाय् मदुनि, उना पिर यावं महारानी काल, मचायात दुरु त्वंकल, आगु धाइमापिं नं दुरु त्वंकल, अले साफ जुल। तसकं खुसी जुल, देशय् उत्सव जुल, मंगल जुल। सकस्यां लय्‌लय्‌ताल, आहा, आः तिनि का आनन्द जू। मचा मदयाः गय् दुःख जुयाच्वंगु, लाभा जन्म जुल धकाः तसकं न्वमिसें जुयाच्वंगु, पछि जुल धकाः अले हालाच्वंगु, आः धात्थें मचा लाभरापाखें हानं अय्‌नं मचा धकाः जाःगु जुल। सुनां धन्य धन्य खः, दैव रचना। धकाः इपिं फुक्कं लय्‌लय्‌तायाः मंगल हानं उत्सव यात, जात्रा जुल देशय्। अले महारानी नं का सा, देशय् झी दयाच्वंपिं, गुलिं नं झीत अभ्यागतपिं दयाच्वंपिं, दानचक्रपिं, भिक्षुपिं सकसिनं दान धर्म यायेगु ला, दान धर्म यायेगु ला, भोजन यायेगु ला, देशय् छगू भोजन यायेगु ला, मस्त मदयाः गय् दुःख जुयाच्वंम्ह मचा दयेवल, लय्‌लय्‌ताल नि, हला। नकल त्वंकल यात, खुसी जुल। सकस्यां आशीर्वाद बियावन, जय मंगल महाराजया जय, महाराजया जय, मंगल यायेगु। मेमेगु देशया जुजुपिं नं वल, मेमेगु देशया जुजुपिं नं वयाः बिचाः सचाः यावल, हे महारानी, छपिनिया लाभरा मात्र जन्म जुल धकाः धाःगु, व लाभरापाखें जन्म जूम्ह बालक धाःगुलिं झीपिं नं अति विस्मय चायाः न्यनाः स्वः वया, अथें स्वयेगु इच्छा दइगु। स्वः वया धकाः धाःगु, अथें बांलाःम्ह, अत्यन्त सुन्दरम्ह, तसकं बांलाःम्ह मचा खः का। मनुष्य मखु, देवता हे जन्म जूगु। द्यः हे जन्म जूगु। अथें बांलाःम्ह खः, महारानी थौं खुसी जुल खः, खः, महारानी नं धाल, न्हापा ला जि तसकं अपमान जुयाः फयाच्वंगु लाभरा धकाः भाग पुखुलिं वांछ्वयेगु, थौं व पुखुलिं वांछ्वयेगु लाभरा मचा जन्म जुयाः वया। मूर्ति लानाः मचा जन्म जुयाः वया। फुक्कं फुक्कं लय्‌लय्‌ताल, स्वयाः सकलें लय्‌लय्‌ताल, सकलें खुसी जुल। सकस्यां आशीर्वाद बियाः सकलें लय्‌लय्‌ताल, बिचाः सचाः यानाः लिहां वन। थनंलि दूतमान पनिसेनं श्रद्धा आज्ञा दय्‌कल, भो सख्या, आः व राजाया आज्ञा थें थ्व बालकयात भिंक प्रतिपाल यानाः व तयेमाल धकं माक्व खर्च बियाव तल। थनंलि थ्व बालक शुक्ल पक्षया चन्द्रमा बलय् जुइ थें थथे तःधिकल जुयावल। थ्व बेलस कुलाचार थें मालको विधान पूर्वकं यानाव पद्मशेखर राजकुमार धकं नाम प्रख्यात यानाव तल। छाय्‌नं धालसा थ्वले स्वानं जात जूम्ह बालकया निमित्तं पद्मशेखर नाम जुल। थ्वम्ह राजकुमार गन गन च्वन अन सिंह शार्दूलपनि पिवाल च्वन च्वंवल। थ्व बेलस थ्वम्ह कुमारयात नाना प्रकारया शास्त्र, कोश, काव्य इत्यादि नाना प्रकारया व्याकरण स्यनाव तल। थनंलि छन्हुया दिनसं थव भुवनाकर राजायाके बिन्ति यात, भो पिता, झीसं राज्यया सिमाना गनत दुःख व अनत हनं प्रजालोक वैरी जनपनि सुसु दुःखय् धकं दुःख बियातःपिं सुसु दुःखय् धकं बिन्ति यात खनाव भुवनाकर राजां आज्ञा दय्‌कल, भो पुता, झीसं प्रजागणपनि सकस्यां जा सकलस्यां सुख जक धाःगु न्यना हनं सैन्य सिपाइँपनि धालसां नं 7000 लख प्रमाणनं दयाच्वन थुका हं राज्य धालसां सप्त राज्य परिपूर्ण जुलच्वन थुका। परन्तु सन्तान छता मात्र मदयाव निम्तिं शोक यानाच्वनागु खः। आव परमेश्वरया दयां छथिंम्ह पुत्र जन्म जुल। भो पुता, आव जिं दय्का तया राज्यसं सुखभोग यानाच्वँ धकं धाःगु जुयाः राजकुमारं धाल, भो पिता, छलपोलया राज्यसं बैरी दु मरु, माक्व बिचाः यानाः स्वसे बिज्याहुँ, जितः बेला बिसे बिज्याहुँ धकं बिन्ति याःगु खनाः भुनाक राजां आज्ञा दय्कल, हे पुता, छ बालकया निमित्तं विशेषं राज्यया सीमानं बिचाः यानाः तःवनाव गन गन जुद्ध याये माली व थ्व कारणसं खचिजा गनं नं वने माःनि। झीसं राज्य प्रजापनित अने जक मुंकाव जिं याना तयागु कमाइनं व नयाव धन जकसं संयुक्त यानाव दान धर्म यानाव गाक्क खः धकं धाःगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो महाराज, छलपोलसेनं गथे आज्ञा दय्का बिज्याना, मनुष्य ज्वनिसं जन्म जुयासा मनुष्य सुंक च्वनाव नये मत्यव थःगु कुलाचार ज्या यानाव नये माल। छलपोलं धन सम्पत्ति असंख्य दय्काव तयाच्वंसां नं जितः दइ मखु। गथे धाःसा छलपोलया मायानं जितः नं नकाव तया तलसां तीकाव तलसां लितसं जिं पुले मानि। गथे धाःसा मांनं मचा दुरु त्वंकाव लहिनाव तइ। थ्वया कारणं छु धाःसा परन्तु ज्याथ जिथि जुयाव वनीगु बेलसं मांम्ह बौयात बिचाः सञ्चार याके, मृत्यु बेलसं सद्गति याके कारणं खः। थथे नं जिं थनया दिनसं छलपोलया कमाइ नयाव च्वने मखु, पुलाव वने मानि, मखुतसा लितु जन्मसं पुले मानि। थथे कारणसं मांम्ह बौया धयापिं जा बनिजार साहुपिन्सं थुका थथे कारणसं जितः बेला बिसे बिज्याहुने, परन्तु बैरी नाप जुद्ध याये माःसां नं सैन्य सिपाइँपनि बिन्ति यानाव हे नाना माथं विलाप यानाव सिंह शार्दूल महानाग अजामरण पुरुषपनि मुनकाव बौयाके बेला कयाव थःगु साज सिमान स्वः वने धकं पिहां बिज्यात। थनंलि छगुलि थानसं समन्तपुरी धाया नाम नगर छगुलि दयाच्वन। थ्व देशया राजा सेमन्तक धाया नाम राजानं राज्य भोग यानाच्वन। गथिनं राजा धालसा महावीर पराक्रमी असंख्य सैन्य सिपाइँ सैन्य लोकपनि मुनाव दयाच्वंम्ह, अन नाना प्रकार रत्न आदि धन सम्पत्ति परिपूर्ण जुयाच्वंम्ह थ्वम्ह राजाया जुलं स्वीनिम्ह रानी संयुक्त जुयाच्वन। महाभाग्यमानी थथिंम्ह राजाया राज्य खनाव परमेश्वरयाक राजकुमारं मनसं भालप, हाय हाय, गथिंम्ह मनोहर देश खनी। स्व स्व, थुगु देशया शोभा न्हय्सलं पर्खाल उइका तयागु दु। अन थाना थानसं खाल हुया तयागु दु। थुगु देशया अथिनं मनोहर मन धकं भालपाव परमेश्वरयाक राजानं थुगु देशं पिहां वयाव सिंह शार्दूल महानागपनि सकलसं मुनकाव आज्ञा दय्कल, भो भूनाग, भो वनजन्तुपनि, थुगु समन्तपुरी नगरसं झीसेनं विश्राम याये फइ ला, छपनिसं गथे खः धकं धाःगु वचन न्यनाव सिंह शार्दूलपनिसं बिन्ति यात, वनाहं दीपं वनं राजकं इदं सक्यमनुसुजा प्रधानं ये लोकं पूर्णं पीस समानं जयिष्य पराजयिष्य न। राजकुमार, छलपोलया मनसं जा सन्देह याना बिज्याये मते। जि जुलं वनराजा सिंह थुका मनुष्यया काल जुयाच्वनाम्ह खः। जि जक खना मात्रं मनुष्यया हंस मच्वन धकं हानं शार्दूलं धाल, भो राजकुमार, छाय् धन्दा कयाः बिज्याना? थ्व संसारसं शार्दूल धाय्काव च्वनाया छु प्रयोजन? थुलि याये मफुसा छलपोलया सेवक जुयाच्वनाया छु प्रयोजन धकं धाल। हानं थनंलि महानागं धाल, भो महाराजकुमार, जि जुलं महानाग धाय्का च्वनाः नं छलपोलया थुलि मनोरथ पूर्ण याये मफुसा छलपोलया सैन्य जुयाच्वनाया छु प्रयोजन धकं धाल। हानं अजामरण पुरुषं धाल, भो राजकुमार, जि जुलं जरामरण पुरुष धाय्का च्वनाः नं छु प्रयोजन? जि जुलं सी बुये म्वालकाव च्वनाम्ह, जितः सुनानं स्याये फइ मखु। जिं अनेक जत्न यानाः नं थुगु राज्य छलपोलयात ल्हातिं लाकाव बी धकं प्यम्हसिनं भरोसा बियाव खँ कनाव परमेश्वर राजकुमारं आज्ञा दय्कल, भो पासापनि, धन्य धन्य छलपोलपनि खः। जिगु उपरसं थुलित भरोसा बिल, महादया जुल धकं हालाच्वन बेलस ब्राह्मण छम्ह थुगुलि नं वयाव थ्व बेलस राजकुमार खनाव राजकुमारं धाल, भो ब्राह्मण, मेवता कारणसं जि थन वयागु मखु। जि बबाया साज सिमान बिचाः याये निमित्तं वया। आव थन धालसा जि बबाया सिमान त्यलाव तल। थ्वतेया कारणसं संग्राम याये माली ला थें च्वन धकं साउति यानाव च्वना धकं धाःगु न्यनाव राजकुमारया वचन न्यनाव थ्व ब्राह्मणपनिसं अथे सन्ध्या यानाः हताहता छम्ह सम्मन्तपुरी नगरसं थ्यंकल वनाव राजाया सभासं वनाव बिन्ति यात, भो महाराज, क्षेमन्तक छलपोलया जय जुइमाल। जिं छता बिन्ति यायेत वया। गथे धाल, जिजुं छलपोलया दर्शन याये धकं वया बेलस मेव सिमानाया राजा छम्ह वयाव छलपोल नाप जुद्ध याये धकं सिंह आदि चतुरंग बल सैन्य सहित यानाव देश बाहिरसं च्वनाव च्वंगु धकं धाःगु न्यनाव राजां धाल, भो ब्राह्मण, आम खँ सत्य नं खः ला धकं धाःगु न्यनाव ब्राह्मणं धाल, भो महाराज, मखु खः, छाय् ल्हाइ व छाय् बिन्ति याये, निश्चय नं खः, प्रचित मजूसा 16 गुण जुयावनी धकं धाःगु वचन न्यनाव राजां थव मन्त्री सःताव आज्ञा दयेत, भो मन्त्री, आवंते जुलसा तत्कालं चाहिँ सिपाइँ ज्वरे याव हनं नाना प्रकारया शस्त्र अस्त्र तयार याव धकं हनं सलकि सिपाइँत चतुरंग बल सहित यानाव दिव, विलम्ब याये मते धकं राजां आज्ञा दयेकूगु न्यनाव मन्त्रीं बिन्ति यात, भो महाराज, छलपोल छाय् हताश चासे जुयानाव पद्मशेखर राजकुमार जकं झीसं नापं जुद्ध याये फइ ला व विशेषं बालक तिनि छलपोलया छुं ग्याये बिज्याये म्वाल। छलपोलया प्रतापं मेव राजाया बल झिझी सुयानं मदु, ग्वम्हस्यां तुल्य मदु, सैन्य नं झिझी बल लोक मेम्हया मदु, लोक धालसां नं आपाः दु, देश खः, धन ग्राम अति नं दु। नाना प्रकारया शस्त्र अस्त्र तयार जुल, ज्योतिष शास्त्र सःपिं नं अतु चतुरंग बल सहित जुयाच्वन। थुगु थासं छुं यक्व दु, सैन्य छुं याये म्वाल धकं ग्याये मते, ग्याये म्वाल धकं धाल। थनंलि राजां धाल, हे मन्त्री, हताल वनेगु उनार जि अहंकार सैन्य गणपनि, लोक गणपनि चतुरंग बल दय्काव मेवता भाव याये म्वाल। हे मन्त्री, हतालसं छन अन संके जस दय्व थथे धकं धाःगु न्यनाव राजां दनावनाव आज्ञा दयेक प्रजा लोक सैन्य गणपनि धाल। ढाल तलवार नाना प्रकार शस्त्र अस्त्र कयाव ननानं हताल वने माल। हे मन्त्री, सलकिसि रथ पाय्क इत्यादि दय्काव सिपाइँपनि फौज नापं हताल वने नु धकं आज्ञा दय्कल। थनंलि गथिनं राजां आज्ञा दय्कल, अथिनं नाना प्रकारया शस्त्र अस्त्र कयाव सिपाइँ फौज दय्काव सलकिसि रथ पाय्क आदिनं तयार यानाव प्रजागणपनि मुंकाव गुस्य धिक्का हताल हताल वल। उगुं नगरा थांकाव थाकाव हताल न्ह्याकाव वल। थुकिलस राजकुमार हताल न्ह्यानाव वःगु स्वयाव सकतां तयार यानाव भो पासापिनि वाये वाये धकं धायाव राजकुमारं किसि गयाव हताल वने धकं धायाव वल। थुगु थासं छम्ह किसिं नं 1000 किसि उत्पत्ति जुल। थुकिलस सिंह छम्हस्यां नं 1000 सिंह उत्पत्ति जुल। शार्दूल छम्हस्यां नं 1000 शार्दूल उत्पत्ति जुल। थनंलि अजामरण पुरुष छम्हस्यां नं 1000 अजामरण पुरुष उत्पत्ति जुल। थनाव इत्यादि ढाल तरवार ज्वनाव वःगुलिं धनुक बाण तानाव उम्हस्यां नाना प्रकार शस्त्र अस्त्र तयार यानाव उत्पत्ति जुयावल। व जन्म जूम्ह गुम्ह बालक खः, वइत बांलाक प्रतिपाल यानाः बांलाक नका त्वंकाः लहिनातल। धाइमाःगु, धाइमाःगु दुरु त्वंकाः ख्याः यानाः काय्‌काः यक्व बांलाक प्रतिपाल नका त्वंकाः लइ। सेवा याइपिं तयाः बांलाक प्रतिपाल यानातःगुलिं चन्द्रं बढे धाःगु, पारुं द्वितीया, द्वितीया नं तृतीया, तृतीया चन्द्रं बढे जुइ मला। अले जुजुं नं अश्वमी धाःगु नं बढे, अश्वमी नं लिपा जुजुं पूर्ण चन्द्रमा, अथे गय् बढे जुयावनी खः, अथे व बालक तःधिकः जुयावल। वयात गय् यानाः दइना नका तयेमाः खः, अन कुलाचार्यं वयात बालकयात नां तयेमाः धकाः नां तयेगु स्वल। दक्वस्यां सल्लाह साउति यानाः पद्मशेखर राजकुमार धकाः पालि स्वानं जन्म जूगुलिं पद्मशेखर, पद्मशेखर राजकुमार धकाः नां बिल। वया पद्मशेखर नामं प्रख्यात जुल। मचा तःधिकः जुयावल। तःधिकः जुयावल ला आखः स्यंके फयेमाल। चलन ला थें संस्कृति संस्कार थें मचायात तःधिकः जुइव गुरुकुलय् तयेमाल। गुरुयात लःल्हाना बिल, गुरुं नं स्यनाबिल। आखः स्यन, गुलि नं सय्‌के माःगु खः आखः। व्याकरण, कास, काव्य, कोश, अलंकार, धनुष बाण चले यायेगु, जम्मन विद्या, स्तम्भ विद्या, मोहन विद्या, विद्या त दैसिं संसार विद्या रे, विद्या व मचां सय्‌का हल। तन्त्र मन्त्र यायेगु हरेक विद्या त दइ नि, अय् विद्या फुक्क सय्‌का हल पद्मशेखर राजकुमार। अय् विद्या त सय्‌का हया, अले व छेँ तयाहल। दक्व सये धुंकाः तयाहल। भुनात राजा ला तसकं खुसी जुल। काय् ला तःधिकः जुल, बःचाधंक जुल। आः वयात नयेगु त्वनेगु बियाः आनन्द सुखं लहिना तयेमाः धकाः वया बिचाः यानाः अले धाइच्वंगु मचा राजकुमारं, ए बुवा, जि ला साल सिमां छकः स्वः वने इच्छा वल। साल सिमां छकः स्वः वने धकाः बौम्हस्यां धाइच्वन, साल सिमां छकः स्वः वने। अन जिं कमय् याना हयादीगु धन सम्पत्ति फय् स्वये। नया त्वंसां का। साल सिमां छकः स्वः वनेमाः। सिमां सिमां छकः स्वः वनेमाः। कौली म्वाः सिमां। झी प्रजापिनिगु इमि दुःख जुल ला, सुख जुल ला, नये खं ला, नये मखं ला, प्रजापिनि, सिमाना सिमाना च्वनीपिं प्रजापिनि दुःख जुल ला, सुख ला, गय् गथे दु, स्वयेमाः, जिं स्वये माः। अले साल सिमां स्वः वनेमाः, नये त्वने दक्वस्यां नये खः। त्वने खः, सकस्यां स्वः धाःपिं जक म्वाः स्वः वनेमाः, स्वः वनेमाः। मखु, छकः जि स्वये वने धकाः स्वः वने धकाः स्वये सिपाइँमा, बापु जुइगु, सुं जुइगु, गथे नं जुइगु। अले सुं जुल धाःसा छु यायेगु? मिडिया छ। याकःचा वनाः स्वः वने नं मिले मजू, सैन्य सिपाइँ ज्वनाः स्वः वनेमाः। म्वाः। सैन्य सिपाइँ नं सुं याये माः, जि स्वः वने धकाः छकः हुकुम जक बीमाल, वचन जक बीमाल, व हे वचन जक ब्यूसा, आशीर्वाद जक ब्यूसा। व हे आशीर्वाद छपु वचन ज्वनाः जि स्वः वने। कन्हय् कंस माल धाःसा सैन्य सिपाइँ माःसा जिं खबर याना हये मखु। छकः धयागु बिज्याहुँ, जि स्वया वया, स्वः वने। राज्य समाज मुला साल सिमां त्वनेपिं गुलि नं झी जनता दइ नि। इमि जनतातय् ला गुलिस्यां ला ल्वानाच्वनेमाः, साल सिमां नं जिगु चेला संसार, जिगु चेला झीथाय् थःगु बुँइ दु ला, गुलि चेला खः, गय् गथे धकाः नं स्वः बरोबर स्वयाः नं देश हे ला, साल सिमां नं चेला मखु ला, बलरामसिं बमलामि साल सिमां चेला धाइगु, अले चेला ला, बराबर ल्वापु, ल्वापु बलरामसिं सुरु सुरु धाः सुरु बलराम, सुरु जुसा स्यान हं। सुरु नेपाल देश नं बलराम, बजा, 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 चेला, चेला, धाइगु, चेला नं काल, अले नेपाली जनता पक्ष हालियो, हालियो, साल सिमां नं साल सिमां नं स्वयेमाः, व साल सिमां नं स्वये लागि वन, वचन परमेश्वर राजा। साल सिमां नं स्वये धकाः साल सिमां नं स्वः वन। अले स्वः वंबलय् ला व साल सिमां नं थःगु देशया सिमां नं चेला कायेतःगु ज्या, मेगु देशया सीमन्तपुरी धकाः व देश ज्याखँ, व देश तपुं, तपुं देश जुयाः नं धनाढ्य, धन सम्पत्ति सीमन्त धकाः नां जुयाच्वंगु जुजु नं, व हे सीमन्त जुजु ला, सीमन्त बेला जुजु, व जुजुया रानीपिं नं 32म्ह दयाच्वंगु, रानीपिं 32म्ह तयाः सुखं आनन्दं, व देशय् सैन्य सिपाइँपिं नं यक्व दु, सःस्यूपिं नं यक्व दु, या देशय् प्रजापिं नं यक्व दु, मनुष्य जन्ति यक्व दु। अले देश तसकं बांलाः, खाल म्हुयातयातःगु, धाःगु गाः म्हुयातयातःगु, खुसि, खुसि नं म्हुयाः, लखं नं सुरक्षित साधन, लखं नं सुरक्षित यानातःगु, गाः म्हुयाः नं सुरक्षित साधन दु, देशय् दुने किल्ला सुने हे बांमलाः। अय् मसां बांलाक बल्लाक दय्कातयातःगु देश ज्याखँ। व अय् देश खनाः व देशं हानं छगू देश चेला कयातःगु। हानं च्वंपिं थःगु सैन्य सिपाइँपिं नाप सल्लाह यानाः, झीसं थ्व देशय् पलाः तये फइ ला? थ्व देश त्याकाये फइ ला धकाः वया सल्लाह यानाच्वंगु। अन अथे सल्लाह यानाच्वंगु थासय् अन ब्राह्मण छम्ह वयाः थ्व छु यानाच्वंगु? परमेश्वर राजकुमार, सिमानाय् वयाः छु यानाच्वंगु? छु यानाच्वंगु धाःसा, जिगु देशय् साल सिमाना छिगु देशय् जुजुं चेला कयातःगु दु। चेला कयातःगु थ्व देशय् लडाइँ याये ला धकाः जिमिसं सल्लाह सौती यानाच्वना। ओहो, अय्सा ला जाहेर याये का, जाहेर याये। लडाइँ याये ला तयार। वं ला वनाः धाःगु। वनाः धाःगुबलय् अन च्वंम्ह सीमन्त राजाया ला सल्लाह लडाइँ यायेत परमेश्वर राजकुमार वइच्वंगु ला। तयार जुयाः वइच्वंगु। सैन्य सिपाइँ नं च्वन। सिंह, साधु, अजामहं पुरुष, सबै सिंह ज्वनाः वइच्वंगु। काठया काठ तयार यायेमाल। धात्थें खः मखु ला, खः, तयार याः, सैन्य, सिपाइँ, ढाल, खड्ग, सारा गुलि नं दइच्वंगु चतुरंग बल फुक्क तयार याः, तयार याः। जितः गुबलें संग्राम ला मयानि, संग्राम ला यायेमाःगु मखुनि, गुबलें संग्राम यायेमाःगु मखु, अन देशय् च्वंपिं जनतापिन्सं गुबलें संग्राम हे मस्यूनि, लँपु हे मस्यूनि, संग्राम यायेमाः सुख आनन्दं च्वंच्वंनि। आ संग्राम ला यायेमाः, का संग्राम याये तयार याः, आ मन्त्रीपिन्सं अन च्वंपिं राज्यभारदार फुक्कं तयार जुल, संग्राम यायेत तयार जुल अन च्वंपिं। इपिं संग्राम न्ह्याकल का। अन पद्मशेखर राजकुमारं का का, इपिं ला वये धुंकल, संग्राम न्ह्याका वये धुंकल। आः इपिं स्यानाः संग्राम यायेत कुँय् कुँय् आछि यक्व यक्व कुयाः, घेरी कुयाः, कतः सिंहनाद कुयाः, क्वाकां क्वाकां न्ववाः थाना तुं। अले यानाः ल्वायेत संग्राम नगरय् थाना, संग्राम वाद्य थाना, का सुरु जुल, का वासा संग्राम यायेत। अले संग्राम यायेत वइन, संग्राम यायेत तयार जुयाः वल। अले वये व अन व पद्मशेखरं धाःसा, ए, अस्मिं का झी नं तयार जुइमाल, का छु लाजं ठिक्क यावल, छम्ह किसियापाखें। द्वःछिम्ह किसि, छम्ह शार्दूलपाखें। द्वःछिम्ह शार्दूल, छम्ह सिंहयापाखें। द्वःछिम्ह सिंह, छम्ह अजामरण पुरुषयापाखें, द्वःछिम्ह अजामरण पुरुष अय् ला उत्पत्ति जुयावल, लाजं छु भाव याः। व पद्मशेखरं। अले ला सरर वला हजार, मतलब सिंह हे वया हजार जवान ला। अजामरण पुरुष अझ द्वलंगु पिहां वइच्वंतिनि सरर। वं छु ढाल, खड्ग, तरवार, धनुर्बाण काछ्यायाः समस्त तयार साथ तयार जुयाः वयाः व संग्राम याये धकाः वःपिं, अपिं नाप ल्वायेत तयार जुयाः न्ह्यःने बढे जुयाः वं। थ्व बेलास थ्वपिं सकलें हताल वनेत हाहाकार यानाः थःथः ढाल खड्ग नं बल्लाः नं दुथुनाव प्रकारं कोलाहल शब्द यानाव महावेगं हताल न्ह्यानाः वन। थनंनिसें नन्तक राजां थथिंगु न्ह्यानाः वःगु स्वयाव अनेक किसि उत्पत्ति जुल, अनेक धनुकधारीपिं उत्पत्ति जुल, अनेक खड्गधारीपिं उत्पत्ति जुल। असंख्य असंख्य सिंह शार्दूल उत्पत्ति जूगु स्वयाः सीमन्तक राजाया मनसं हताश चाल, सकलसियां मनसं कम्पमान जुल। सीमन्तक राजाया सिपाइँपनि सकलें बिसि वन। हताल ल्वायेगु स्वये नापं मखनाव सकलें ग्यानाव बिसि वन। थ्व बेलास थीथी ग्यायेमाल ग्यायेमाल धकं भलसा बियाव पुनर्वार लिस्वया वल। थुगु थाय्‌सं तत्वतनं हताल ल्वाये धकं भालपाव प्रहार यात। थीथी थःथः शस्त्र कयाः प्रहार यात। थ्व बेलास गुलिसिनं हताल स्वयाव च्वन, गुलिसियानं सिधन, गुलिसियानं ल्हात ध्यन, गुलिसियानं ल्हात त्वाःल्हात, गुलि स्वयाव नुगल फयाः खाल, गुलिसियानं पालय् नं गुलिसियात गुलि माःगु गुलि मदु, थ्व प्रकारं स्वयाव थुगु बेलास म्वाःपिन्सं स्यानं अपिंगु स्वयाव हा दक्क दाजु धकं ख्वल। प्रजालोकपिनि सैन्य फौजनं किसि रथ पाय्‌क सकलें कम्पमान जुल। थुपिं सकलें ग्यानाव थःगु देशं ब्वां वने मसासे वनाव मेगु थासं बिसि वन। थ्व बेलास पद्मशेखर राजकुमारं सीमन्तकपुर महान राज्य यात। उ बेलास सीमन्तक राजानं पद्मशेखर राजकुमारनं राज्य याःगु स्वयाव प्रजालोकपनि सिपाइँपनि फौज सकलें हाहाकार हासे वःगुलिं ग्रामसं बिसि वंगुलिं वनखण्डसं बिसि वन जुल। थ्व बेलास सीमन्तक राजानं बिचार सुद्धान्तं याये मफयाव सिख उलि थुलि मदु, म्वाक उलि थुलि मदु, घाल जूपिं उलि थुलि मदु। बिसि वनाः स्वयाच्वन। थनंलि लिपतसं सीमन्तक राजानं बिचार यानाः स्वत। गुलिसियां शोक कयाव च्वन, गुलिसियानं दुःख जुयाव च्वन, गुलिसियानं थःथः शस्त्र कायाव दायाव दरिद्र जुयाव हाहाकार यानाः हालाव च्वन। थनं पद्मशेखर राजकुमारनं सीमन्तकपुर नगरया राजगृहसं ब्वां वनाव बिज्यात। उगु बेलास सीमन्तक राजाया स्वीन्याम्ह रानीपिं जुइ। थ्व स्वीन्याम्ह रानीपनि चेत्रिका सहितं अन्तःपुरसं ख्वयाव च्वन। वम्हसिनं अनेक अनेक विलाप यानाः हालाव स्वामी धकं नाम कयाव ख्वल। गुलिसियानं झीसं महा राजा गन वनी धकाः हालाव खल, गुम्हसिनं थ्वाव छ्यन। गुम्हसिनं दिकाव खल, गुम्ह नुगल दायाव खल, गुम्हसिनं जक नापं मफय्काव खल, गुम्हसिनं थ्वाव सँ थमं पुयाव खल, गुम्हसिनं मुण्डमाला क्वखाय् तयाव हाकु तिनाव खल। गुम्ह हात सिमा गोल तुति गोल गोल तुलाव, गुम्हसिनं ल्हात निपां नुगलसं तयाव हा प्राण हा प्राण धकं खल। थुगु प्रकारं अनेक बिचाल नापं याये मफयाव गुम्हसिनं 37म्ह रानीपिं ग्वः ख्वयाव च्वन। थ्व बेलस राजकुमार महारानी दुपिं ख्वःगु शब्द न्यने मफयाव अजामरण थुगु सन हुँ धकं 32म्ह महारानीपिनि पिने छ्वव छेँसं तये म्वाल धकं थनंलि अजामरण पुरुष राजकुमारया आज्ञा थें अन्तःपुरसं वनाव महारानीपिन्त धाल, भो महारानी, छिपिं सकलेनं थन च्वने मदु, जिमि राजकुमार आज्ञा दय्काव हल हुँ धकं छिपिं सकलेनं पिने च्वँ हुँ धकं थनंलि महारानीपिन्सं अजामरण पुरुषयाके धाल, भो अजामरण पुरुष, जि स्वामी गन वन सित ला म्वात ला म्वाःनि ला, जि मन्त्री प्रजालोकपिनि सैन्य गन वन, गुलित म्वाःनि, गुलित सित, गथे गम्यमान जुल, आव जिमिसं छु याये थुगु प्रकारं जिमि नुगलसं मछिन, छकलं धयाथें जिपिं सकलेनं पिने च्वं वने छेँसं च्वने। महारानी अन्तःपुरसं थना वल। थनंलि राजकुमार 37म्ह महारानीपिनि खन। राजकुमारं रानी दुपिन्त स्वयाव बिचाल यानाव, भो रानी दुपिनि, छिपिं सुं नं ग्याये म्वाल, छंगु छेँसं छिपिं च्वं हुनि, धन्दा काये मते, छपिं सकलें सुखं दिं तये फुका। थनंलि मूर्खम्ह महारानीपिन्त नं पतिनं जुक कारणसं राजकुमारयाके बिन्ति यात, हे राजकुमार, छलपोलया करुणाचित्त जुयाव जिमित क्षमा यासें बिज्याहुने, आव जिमित रक्षा याइपिं नात सुं नं मदत। भो राजकुमार, जिपिं गन वने? जिपिं धालसा मिसा जात अबला, छुं नं मस्यू। जिमि स्वामी सित ला म्वाःनि ला? जिमि प्राण जक दनि, गन जिपिं म्वाये दइ व? जिमि प्राण त्वःतेगु जुल। उ बेलस राजकुमारं आज्ञा दय्कल, भो महारानीगण, छिमिसं धन्दा काये म्वाल, छिपिं सुनानं म्वाइ मखु, स्याइ मखु। मिसा जात छपिं छं छुं छुं धन्दा काये म्वाः, छिमिगु छेँसं छिपिं हे च्वं हुनि। थनंलि महारानीपिन्सं बिन्ति यात, भो राजकुमार, जिमि स्वामी गथे गथे फुके त्यना, हे राजन, आव सुनानं रक्षा याइ व? जिमिसं छलपोलयाके बिन्ति याना पुनर्वार, हे राजन, जिमि स्वामी दर्शन याये। राजा तपुस्यां उत्तम जुया बिज्याकम्ह, अनेक पराक्रम जुया बिज्याकम्ह राजा, राजा धायेत मान याना तयादु, अथवा जिमि स्वामीयात फुत्केगु ज्या याये मते, क्षमा यासें बिज्याये माल। थ्व बेलस राजकुमार आज्ञा दय्कल, भो महारानीगण, छपिं ग्याये म्वाल, मिसा जात आनन्दं च्वं हुनि धकं हुन। थनंलि मेवम्ह रानीं राजकुमारयाके बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलसिनं अहंकार तये मते। हे राजन, अहंकार तये धयागु कारण मदु। गुबलेसं संग्राम मजू व वयेमा, ल्वाये म्वालेमा, राजा दक्वस्यां उत्तम जुया बिज्याकम्ह छलपोलसिनं क्षमा यासें बिज्याये माल। जिमि स्वामीयात अपराध छु जुल? जिमि स्वामी छलपोलयाके छु छु यात? जिमि स्वामीया छलपोलया शत्रु मखु, सकसिनं फुकेगु कारण मदु, न्हापांनिसें छुं नं मदु। थुबेलस राजकुमारं आज्ञा दय्कल, हे रानी, आकलं छु खँ ल्हाये? राजधर्म धायेगु थथे मखु, परदेशं मेव राजाया थें मेव देशया राजा नाश याये, नगर देश ग्राम इत्यादि काये, मेव राजापनिसन वयागु देश छु या, छु मया, छु धाःपिं राजा छुं नं मदु, मेवयागु राज्य कायेगु थुलि जक इच्छा। पुनर्वार महारानी गणपनि धाल, भो राजकुमार, तंम्ह चाये मते। थौं छता छलपोलयाके बिन्ति याये त्यना, जिपिं पापी जुल, थःजि जिमिसेनं थुगु वचन खँ ल्हाइ मखु धकं छलपोलया चित्त याने सिये धकं बिज्याकम्ह पुनर्वार पापसं च्वनाच्वंम्ह दुसा अपराध मदय्कं अहंकार याये मते। संग्राम जुद्ध यानाः अहंकार तयेनं राज्य ग्राम देश दयेव च्वनी मखु। राजा धाइम्हं धर्मं जक राज्य दय्की व पुनर्वार गुम्ह राजानं सुनानं पाप नुगलसं कयाव अहंकारसं राज्य यानाच्वन। महात्मा पुरुष धायाम्ह वम्ह मखु। पुनर्वार थःगु सुख मेवयात पापं राज्य मयाकं पापं राज्य याकम्ह राजा जुलसानं प्रजा जुलसानं मछिम्ह। व राजकुमार, आव जिमित राज्यनं त्वःताव ब्यु। हे महाराज, छलपोलसिनं क्षमा यासें बिज्याहुने। अनित्य जुयाच्वनागु राज्य मेगु यागु राज्य सुयायेत छु छु जुयो धालसां नं छगू निम्ह रानीपिनिगु श्राप नं राज हे फइन। हे राजन, छलपोलसिनं गथे श्राप फये त्यना? हे महाराज, छलपोलसिनं जिमि राज्य त्वःता मबिलसा जिमि स्वयेनिम्ह छलपोलया न्ह्यःने निश्चय नं प्राण त्याग याये जुल। थ्वबलय् मेगु राजकुमार विस्मय चायाः अजामरण पुरुषयात सःताः धाल, हे अजामरण पुरुष, सन्देह मदय्कं धर्मार्थ मोक्षय् वनीगु थन जिगु वचन न्यनेमाल। छु धालसा मिसा जात जुयाच्वंपिं थथिंगु सारया वचन जिं न्यने मन्ना, स्वये नं मन्ना। थथिंगु वचन जि मनसं मदु। थ्व राज्य सकलें जिं त्वःता बिये। थ्व राज्य अनित्य, देश अनित्य, थ्वया इत्यादि अनित्य, धन सम्पत्ति अनित्य, थःगु शरीर हे अनित्य। छु अर्थं मेवयागु राज्यकाल, मेवयागु धन कायानं जितः छु चाः व छु गाः व गथे प्राणी जनपनि सुख जुल, अथेनं जि नं सुख सः व दुःख जुयेमाल। दुःख जुलसा सुख याये। स्वयेनिम्ह रानीपनिसें न्ह्यःने वनाः अतिनं अमृतगु वचन जुयाः कारणं हे अजामरण पुरुष, निश्चय नं थ्व देश त्वःता बिये। थनंलि अजामरण पुरुषं राजकुमारयाके बिन्ति यात, हे राजकुमार, छलपोल साधु साधु खः व थुका थुगु प्रकारं छलपोलसेनं थ्व देश त्वःता व फु ला मफु ला? छलपोलसेनं थ्व देश त्वःता बिये फतसा थ्व तः भाग्यमानी जुइ व महाधर्म दइ व हे महाराज, निश्चय नं महापुरुष लाइ व थुगु देश त्वःता उ देशया पुण्य लाइ व। थनंलि राजकुमार अजामरण पुरुषयात धाल, हे अजामरण पुरुष, स्यमन्तक राजायाके निश्चय नं वना व गुगु थासं स्यमन्तक राजा च्वन, उगु थासं वना व जिगु भाका बिन्ति न्यंका ब्यु। थनंलि अजामरण पुरुषं राजकुमारया पालि निपासं भ्वंक पुयाः स्यमन्तक राजा थासं वन। थनंलि भति मात्र तापालय् नं स्यमन्तक राजाया प्रजा लोकं हाहाकार यानाः झासुकाल तयाच्वन खन। थनंलि अजामरण पुरुषं प्रजा लोकयात सःताः धाल, भो प्रजा लोक, छु अर्थं थन च्वना? छिमि राजा गन च्वन? छिमि सकलें थन गथे च्वना? थनंलि प्रजा लोकपनिसें धाल, भो महापुरुष, गथे नं न्यना, छुयात न्यना, छाय् न्यने त्यना? जिमिगु नगर मेव राजानं राज्य यात, थ्व देश जिमित आशा दइ ला मदइ ला? भो महापुरुष, छ सु जुया, छं गथे वया धकं। उ बेलसं अजामरण पुरुषं धाल, भो प्रजा लोक, छिमिसेनं जिगु गथे, जि गथे मसिल, अजामरण पुरुष जि खः व परमेश्वर राजकुमारं आज्ञा दय्का हल। छिपिं ग्याये म्वाल, न्हापाया थें छिमित भिंगु जुइन। थुगुलि कारणसं जि थन वया, छिमि राजा गन वन? थ्व बेलस प्रजा लोकपनिसें धाल, हे अजामरण पुरुष, छलपोल साधु साधु खः। जिमि राजाया थासं छलपोल बिज्याहुने बिज्याहुने जिमि राजा वनसं च्वन, ग्रामसं बिज्यानाच्वन, महादुःख सिल जुल। थन अजामरण पुरुषं प्रजागणपनि सकलें लिचिकाः स्यमन्तकपुर राजाया थासं थनंलि गुगु थासं स्यमन्तक राजा बिज्याः उगु थासं थ्यंकः वनाव थसेंलि प्रजागणपनि सकलें नं लिछ्वया हल। उगु बेलस अजामरण पुरुषं स्यमन्तक राजायात स्वयाः बिचाः यानाः राजायाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोल कुशल जू मखु ला? हे महाराज, छलपोल ग्याये म्वाल। थ्व बेलस स्यमन्तक राजायात धाल, हे महाराज, छलपोलयागु देश छलपोलयात तुं जुइगु जुल। उ बेलसं स्यमन्तक राजा दरिद्र जुयाव झासुकाल तयाव धाल, भो महापुरुष, छ सु जुइ व छु कारणसं थन वया, गनं वया? जि धालसा कंगाल जुल, प्राण जक दनि। दैवं थुगु प्रकारं हवार याइ मते व जि भाग्य मदत, सुनानं रक्षा याइ व जि जन्म धिक्कार थथे जुइ धकं स्वप्नासं सुदान्तं मखना। आव जिं छु याये धालसा थनंलि अजामरण पुरुषं धाल, भो महाराज, मेव खँ मखु, जि अजामरण पुरुष थुका, जि भुवांकर राजाया पुत्र पद्मशेखर राजकुमार, बडा पराक्रमी महाक्षत्रियवन्त, मन्त्र तत्व दक्व सियाव बिज्याकम्ह, शास्त्रया विद्यासं सय्काव च्वंम्ह, खड्ग विद्यानं कुशल जूवम्ह, धनुष विद्यानं पारंगत जूवम्ह, थ्वम्ह राजकुमारया सिपाइँ जक धाःगु न्यनाव जि धकं धाःगु न्यनाव स्यमन्तक राजां धाल, भो महापुरुष खः, आव गथे जुइ व जिगु राज्य जितः दइ ला मदइ ला? जिगु देश प्रजा लोक गुलि दनि, गुलि म्वान, गुलिसित गथे जुल? थनंलि अजामरण पुरुषं बिन्ति यात, हे महाराज, छलपोलया देशसं बालक ज्याथ जिति जक दनि, गन गन गुगु थासं विलाप यानाव च्वन। छलपोलया स्वयेनिम्ह रानीपनि अन्तःपुरसं ख्वयाव च्वन। गुबलेसं जिमि राजकुमारया थासं ख्वयाव बिन्ति यात, गुबलेसं विलाप यात। महारानीपिं ख्वःगु न्यनाव स्वयाव राजकुमारं दना दया तयाव तत्पर जुयाव रानीपिन्सं विलाप याकूगु न्यने मफयाव, स्वये मफयाव थ्व संसार सकलें असार धकं भालपाव छु अर्थ नं जितः मेवया राज्य देश छ्वया धकं थ्व देश सकलें नं निसें नं त्वःता बी हे हुँ स्यमन्तक राजा ब्वना हकि धकं राजकुमारं आज्ञा दय्कूगु निमित्तं जि थन वया। भो स्यमन्तक महाराजा बिज्याहुँ हुँ, बिज्याहुँ हुँ। स्यमन्तक राजां धाल, भो मां, थ्व छगू प्रकारं खः ला मखु ला? खसं खँ जक ल्हानागु खः ला अथवा जितः लाक्क स्यायेत्यनागु जुइ ला? विपरीत जक जुइगु ला खः धकं न्यंगु अजामर पुरुषं धाल, भो महाराज, ज्या याये म्वाल, निश्चय नं थ्व राजकुमार अत्यन्त धर्मात्मा, अधर्म धर्म सकतां स्यूवःम्ह, मेवयागु दुःख स्वये मफुम्ह, देश त्वःता बीव छलपोलया मनसं मभिंगु पाप सन्तय् मध्ये थ्व राजकुमारया पुरुषार्थ याये मात्र जक का क्यन। अथवा थ्वम्ह राजकुमार बल असंख्य दु, छु खँ ल्हाये, राजकुमारया ल्हात जक भाव याना मात्रं जि तुल्य जुयाच्वंपिं अजामरण पुरुषपिं द्वःछि उत्पत्ति जुइव हन। सिंह छम्हस्याके द्वःछि सिंह उत्पत्ति जुइ, छम्ह किसियाके द्वःछि किसि उत्पत्ति जुइव हन, छम्ह शार्दूलयाके द्वःछि शार्दूल उत्पत्ति जुइव। थ्वम्ह राजकुमारया मेव सैन्य सिपाइँ मदु, थ्व मेम्ह सैन्य दत। थुलिया कारणं राजकुमार नाप सुनानं जुद्ध याये फइ मखु। पुनर्वार हे राजा, गुबलेसं जि ज्याथ जुइ म्वालम्ह, जि छम्हस्यागु पराक्रम असंख्य सैन्य सिपाइँ दर्शानं जि खनाः सकलें सिपाइँपिं बिसि वनेव दु। बेलस स्यमन्तक राजां थथे धकं धाःगु वचन न्यनाः अजामरण पुरुषयात धाल, भो अजामरण पुरुष, प्रशंसा याये योग्य खः। जि चित्तबोध जुये धुन, निश्चय नं वयेगु जुल। नु नु धकं धायाः मन्त्री प्रमुख प्रजालोक सैन्यगणपिं आदि सकलें थःगु नगरसं दुहां वनी। नुय नुय धकं सल्ताः सकलें थःगु राज्य स्यमन्तकपुर नगरसं वने धकं राजा प्रमुखं सकलें वन जुल। गुम्ह पद्मशेखर राजकुमार खः, व राजकुमारं व देश ला त्याकल, देश त्याका काल। आः वयागु पराक्रम वं क्यन। भाव जक यायेवं सिंह शार्दूल अजामरण पुरुषपिं यक्व उत्पत्ति जुयाः देश दुहां वने वल। आः अन च्वंपिं दक्वं ग्यात। सिंहत वयाः ल्वाः वःगु खनाः ग्यात। दक्व सिंह च्वने मफुत। अले ग्यायेमा, ग्यायेमा, कन सुनानं जि ला ल्वाये माःनि नु धकाः लिस्वया लिस्वया वःपिन्त गुम्हय्सिनं छ्यं न्यन, गुम्हय्सिनं ल्हाः न्यन। अले अथे जूगु स्वया, स्वये मफया, अन च्वंम्ह स्यमन्तकपुर नगरया स्यमन्तक राजा, मन्त्री, कार्यभार, कोतवाल, सारा दक्व सिपाइँ दक्व हे बिस्युं वन। अन च्वंम्ह प्रजागणपिं दक्व हे ग्रामय् ग्रामय् दूर भुवनय् दूर बिस्युं वनाः सुलाच्वन। दुहां वना राजकुलय् दुने दुहां वना राज्य रजं यात। राज्य रजं यायेव अन दुने स्वीन्याम्ह रानीपिं ला दु। स्वीन्याम्ह रानीपिं ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाहल। सु ख्वइच्वंपिं सःतिं तुं व रानीपिं ख्वइच्वंगु ला खः का, अन तयेमते पिने तये यात, पिने तये हल। अय्‌पिं ला थःगु सँ थःम्हं नं पुया, थःगु मुण्डमाला क्वथातःगु, झोलासं तयातःगु, अनेक अनेक तिसा तयातःगु, तिसा थःम्हं नं सफुना वांछ्वया ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, थःगु नुगलय् थःम्हं दाल, हला। हे जक ख्वःगु जुइ, मिस्त ख्वइ ला तसकं फय् नि, हला। हे जक ख्वःगु, व राजकुमारं च्वयां च्वये मफुत। राजकुमारयात इमिसं धाइच्वन, हे राजकुमार, छं छु अर्थं थ्व देश त्याका काःगु? छु याःगु अर्थं? छपिं नाप ल्वाः वःगु ला मदु नि। छपिं छुं याःगु ला मदु नि। छु याःगु अर्थं थ्व याःगु? छुं अर्थ याइ नि। छु जुजु दइ? देश त्याकाये मखु धकाः धाःपिं छु जुजु दइ? सकसिनं त्याका काइ। देश नु जुजुपिन्सं त्याका त्याका देश नाश याइ। राज्य नाश याइ। अय्‌पिं छु जुजु दइ? अय्‌जाःगु दु खः, तर अय् ला मयाना, जिं ला यानागु मखु, जिं ला जिगु पराक्रम क्यनेत जिं ला यानागु खः। अय् याये ला मत्यः, दक्वसिनं बुद्धि ला मत्यः, अय् याये बुद्धि याये मत्यः। सदां त्यके जुइगु चिज खः ला। सदां नं त्यके जुइ। फुक्कं संसार अनित्यगु चिज, गुलि तक माया दइ का, गुलि तक सुख च्वने दइ का, फुक्क सारा जगत अनित्य जुयाच्वंगु थासय् थःथःसं कयाः त्याकाः थःत दयाच्वनी धकाः दक्वं त्वःतावने माल। अय् व सार व खँ, अनित्य खँ, व राजकुमारयात अनसं हाला हाला कयाः व कंगु खनाः नुगलय् दुने झासँ झासँ वनेगु ल्वानाच्वंगु राजकुमारया। अले थ्व सारा जगत ला अनित्य खः, मासं मासं देश छाय् हल। जिं नं थ्व जिगु सामर्थ्य क्यनेया लागि जक जिं थथे यानागु। म्वाःसा म्वाःसा छिमिसं साह्रै सिमांगु क्यल का व खः, जिं क्यनेमाल, जिं पराक्रम क्यनेमाल, जिं पराक्रम क्यनेया लागि छिमिसं यानाच्वंगुलिं छिमिसं देश तःधं धन्य धन्य खः। छपिंगु पराक्रम थें संसारय् दइ मखु। छपिं पराक्रम, पराक्रम महाराज खः, छपिं राजकुमार खः, छपिं सुं हे मरु थन संसारय्, छपिं धन्य धन्य खः। छपिसं देश त्वःतादी फतासा छपिं अझ धन्य धन्य, यक्व पुण्य लाइ छपिं। देशय् दान बी फु। त्याके धुंकाः नं देश का छन्त याके धुंकाः देश का देशय् दान बी फु। व दक्व तःधंगु पुण्य लाइ खः। हानं दुःख मयात सुख यानादी फु। मनूतय्‌त दुःख जुइ, मला दुःख जुइम्हय्‌सित सुख यानादी फु। व दक्व। अय्‌सा छपिं लागि असली तःधंगु खः, छपिं थुलि सुख यात। धन्य धन्य खः, थुलि यानाब्यु धकाः इपिं रानीपिं खःगुलिं रानीपिं न्यानाः कासामित याःगु जुल। व सारा संसारय् अनित्य, दक्व असार, सार मखु, जिं त्वःताब्यूगु जुल। अजामल पुरुष धायेव, अजामल छपिं तःधंगु पुण्य लाइ, थुलि याः फतासा तःधंगु पुण्य लाइ। छपिं बांलाःगु दिशा यानाः जिं तुरुन्त सःता धकाः व अजामल पुरुषं माला, माला गन च्वंच्वंगु दु, सीमन्तक राजा धकाः या अन च्वंगु प्रजागणपिन्त माला, माला न्याना वना। व सीमन्तक राजायात बिन्ति यानाः धाइ, का बिज्याहुँ, छपिं राज्य छपिन्त ब्यू जुल, का जितः ला खला स्वप्ना हे मखुनि थें जुल। थथे जुइ धकाः जिं बिचाः हे मयाना। अन च्वंसां ल्वायेगु, थथे यायेगु, वया बिचाः हे मयाना, इमित स्वप्ना मखुनि ला, थुं हे वया, भारत भुर्र जुया, संग्राम जुसें ला जिं बिचाः हे याये मफु जुल। आः जिं सपनां जि ला कंगाल जुल, कंगाल मुक्त, हानं धनाढ्य जुइ जुल। का, बिज्याहुँ छ। जिमि राजकुमारं छन्त हे तुं देश त्वःतादीगु ला, हानं छन्त सुख याइगु ला, तवा, तावा, चियातुं ला, खलबख यातुं याउ ला, न्ह्यइपु ला, दक्षिण याउ ला, मखु, मखु। वसपोलया पराक्रमया जक खँ कंसाय् गजब जुइ। जि गुबलें सी बी म्वाः। अय्‌नं सी बी म्वाःम्हय्‌सिपाखें हजारौं हजार सिमाकें वर्षं भाव जक यायेगु, अय् उत्पत्ति जुइ। सिंह सिमासिपाखें हजारौं हजार सिंह, किसिपाखें हजारौं हजार, महानागपाखें महानाग, हजारौं हजार उत्पत्ति जुइ। अय्‌नं वसपोलया पराक्रम, वसपोलया शक्तिवान थन सुं हे मरु संसारय्। अय्‌जूगुलिं वसपोलं पराक्रम क्यंगु खः, पराक्रम क्यंगु ला संशय सिबय् गय् च्वं। तुरुन्त सत्तुं या। या छपिन्त दान बी असार खः, दक्व असार छपिन्त दान बी, व ज्ञान खँ कना हाउ, व स्वये मफया, न्यने मफया, हुन्ना धायेगु बी मं, अय् सत्य वचन मं। व राजकुमार खः, वं धाःसा जि धन धायेमाः, जिं धाःसा सत्य खः हे खः, मखय् धाइ मखु, व राजकुमारं। अले सीमन्त राजा ढुक्क जुल। सीमन्त राजा आः जि देश ब्यू जुल। गन प्रजापिं, नु मन्त्रीपिं, नु काजी महाराजपिं, आः छि सुथां वनेमाल, हँ? पद्मशेखर राजकुमारया जय धाल। पद्मशेखर राजकुमारया जय धाल। व इपिं सकलें नं वयाः पद्मशेखर राजकुमारयात वःगु जुल, दर्शन याःगु जुल। आः थौंया ला भाषण थन हे क्वचाय्‌के, थौंया ला थन हे क्वचाय्‌के, थन हे क्वचाय्‌के। पद्मशेखर राजकुमारया पराक्रम क्यं, भगवान बुद्धं न्हापा पराक्रम क्यंगु सिंह, साल, अजामल पुरुष न्हापा अय्‌जा लिपाया भगवान बुद्धया मूर्ति, सिंह, अले साल, अजामल पुरुष, व कारणं वसपोलया सेवक जुयाः अय्‌यानाः, व कारणं यानाः, अले सिंह, साल, अजामल पुरुष नि थाय् थासय् भगवान बुद्धया थासय् देव देवालय तयातःगु दइ। तयातःगु दइ। स्वःसां भगवान, स्वःसां ससाकिनं न्यू नि। सिंह, साल, भगवानया पराक्रम, भगवानया पराक्रम, यक्व यक्व पराक्रम क्यनाः सारासित त्याकाः थःगु दान यानाः, गाजि कुँइ सिंह हरेक दान यानाः बिज्यानाः, यानाः पराक्रम क्यनाः थःगु दानया पराक्रम, शीलया पराक्रम, ध्यानया पराक्रम, वीर्यया पराक्रम, प्रज्ञाया पराक्रम, ज्ञानया पराक्रम, यो फुक्क पराक्रम क्यनाः सारा जगतयात अचम्म यानाः व हे पराक्रम मेपिन्त सकसिनं का धकाः इनाब्यू। पराक्रमया वसपोलया पराक्रम क्यनाः झी नं आनन्द। मन सन्तोष। भगवान बुद्धं झीत ज्ञान, गुण, बुद्धि ब्यूगु व चिजं सुं सुं लाभ याये फयेमा, पुण्य लाभ याये फयेमा। पुण्य क्वचाय्के, गुण झीत ग्वाहालि याःपिं दयाच्वंगु यक्व परिवारपिं जुल, नेवाः यक्व परिवारपिं साधुवाद, झीत ग्वाहालि याःपिं पुनर्जन्म परिवार, यामा परिवार, झीत ग्वाहालि याःपिं अक्षय, साधुवाद, रोग निवारण वनेमा, युवा परिवारपिं ग्वाहालि याःगु, साधुवाद। झी नं परिवारपिं, परिवारपिं दयाच्वंपिं सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, निरोगी जुइमा, झीसं थ्व पुण्य यानागु पुण्यद्वारा जगत संसार सब प्राणीपिं उद्धार जुइमा, थुकी पुण्यद्वारा उद्देश्य, महामारी दक्व शान्ति, संसारय् महामारी दक्व शान्ति जुइमा, महामारी कामना यासें, पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। सारस्वत अष्टमी जुल। 15 या दिनय् याःगु थौंगु ला बाखं। थौंयागु बाखनय् झीसं पद्मशेखर राजकुमारयागु बाखं न्यनागु जुल। थ्व बाखंयात कन्हय् सुथसिया 4 इलंनिसें 6 ई तक हाकनं लिसः कयाः न्यने फइ धाःसा थ्व बाखंयात स्वयेत अले न्यनेत YouTube पाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं स्वयादी फइ, अले न्यनादी फइ धासें थौंया निंतिं प्रत्यक्ष प्रसारण यायेत ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, अथे हे बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्य लिसें नेवाः एफएम पाखें ग्वाहालि यानादीपिं, स्टुडियो पाखें ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, YouTube पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, नरेश महर्जन अले दिलीप महर्जन, अथे हे जि सरस्वती महर्जन नं थौंयागु प्रत्यक्ष प्रसारण पाखें थन हे बायाः पुचः फ्वनाच्वना। छिगु छिकपिनि जुइमा, थौंयात बाया सुभाय्, जय मांभाय्।